अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्रोग्राम फलाह आख़िरत में तव्हांखे ख़ुशि आमदीद। ऐं अॼु मुंहिंजो जेको प्रोग्राम आहे तव्हांजे लाइ ॾाढो मज़ेदार आहे ऐं ख़ासि तौरु पढ़ियल कढ़ियल माण्हू इन मां इंशा अल्लाह ताला ॾाढी इबरत हासिलु कंदा, छो त मुंहिंजो अॼु मौज़ू आहे क़ुरान जा अजाइब। त क़ुरान में कहिड़ियूं अहिड़ियूं अजीब ॻाल्हियूं आहिनि जेके अॼोके मॉडर्न माइंड खे अट्रैक्ट थियूं कनि, अॼोके साइंटिस्ट खे अट्रैक्ट थियूं कनि, पढ़ियल कढ़ियल माण्हुनि खे अट्रैक्ट थियूं कनि, नौजवाननि खे अट्रैक्ट कंदियूं क़ुरान जूं इहे ॻाल्हियूं जेके तव्हां हैरत में पइजी वेंदव। तंहिंजे करे मां अलाह ताला खां दुआ घुरां थो त अलाह पाक मुंहिंजे ज़बान खे अहिड़ा लफ़्ज़ अदा कराए जेके आसानी पैदा कनि तव्हांखे सम्झाइण में। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, अस्सलातु वस्सलाम अला रसूलिल करीम, अम्मा बाद, अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। शुरू कयूं था अजाइब हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम खां। पहिरीं त इन जो बैकग्राउंड छा आहे? अल्लाह ताला फरमाए थो लक़द आतैना दाऊद व सुलैमान इल्मा। चए थो त इन्हनि ॿिन्ही ॼणनि खे पीउ पुटनि खे असां हिकिड़ी इल्मु ॾिनो। पोइ इन में तव्हां साइंस चई सघो था, का जेकी शइ चओ काला, ऐं पोइ वरी एॾो इल्मु ॾिनो मान जो ॿई ॼणा चवनि पिया अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जी तारीफ़, अल्लज़ी फ़ज़लना अला कसीरिम मिन इबादिहिल मोमिनीन, जंहिं असांखे ॿियनि अलाह जे ॿानहनि घणनि ॿानहनि जे मथां वॾी फज़ीलत ॾिनी आहे, जो एॾो असांखे इल्मु ॾिनो अथई। उन खां पोइ जॾहिं दाऊद अलैहिस्सलाम गुज़ारे वियो त वो वरिस सुलेमान दाऊद, त पोइ वरी विरासत मिली सलेमान अलैहिस्सलाम खे। हाणे ॿुधो छा थो थिए। काल या अय्युहन्नास, माण्हुनि खे ॿुधाए थो हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम, उलिमना मंतिक़ तैर, माना मूंखे जेका पखी आहिनि न, या जीत आहिनि, कीवलियूं आहिनि, माकोड़ा आहिनि, इन्हनि जी फ्रीक्वेंसी ॾिनी वई आहे। माना मां हिननि जी ॿोली ॻाल्हाए बि सघां थो ऐं सम्झी बि सघां थो। व ऊतीना मिन कुल शइन, इन खां अलावा असांखे दुनिया जी सभु फैसिलिटियूं अथई। इन हाज़ा लहुल फ़ज़लुल मुबीन, चए थो ही अलाह जो वॾे में वॾो फ़ज़ुलु आहे, अहिड़ो जो माण्हू ॿोलियूं बि ॻाल्हाए, वरी हर शइ मिले, उॾण जे लाइ शयूं मिलनि। ऐं वधीक त हुशिरल सुलेमान जुनूदहू मिनल जिन वल इंस व तैर, ऐं हज़रत सुलेमान सलाम जे लश्कर में शामिल हुआ जिन हुआ, इंसान हुआ ऐं पखी हुआ। फ़म यूज़उन, ऐं लाइनूं लॻाए बीहंदा हुआ। हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम वञे पियो लश्कर सां गॾु, हता इज़ा अतऊ अला वादिल नमिल, त हिकिड़ी कीलियुनि जी वादी ही उन वटि पहुचण वारा हुआ, जंहिंमें कीलियूं घुमंदियूं, नंढा नंढा घर ठाहींदियूं आहिनि। त अञा पहुता कोन्हनि, अञा परे आहिनि। त कालत नमलतुनि, त जेका उहा चौकी पे ॾिनी जंहिं कीलीअ सभिनी जे हिफ़ाज़त लाइ, उन्हीअ चयो या अय्युहन नमुल, अनाउंसमेंट थी करे, ए कीलियो, उदखुलू मसाकिनकुम, डोड़ो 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 पंहिंजे घरनि में गिड़ी वञो। ला यहतिमन्नकुम सुलैमान व जुनूदहू हुम ला यशरून, छो त सुलेमान सां जो लश्कर तो वॾो अचे, पेरनि में तव्हांखे लताड़े मारनि न, हुनखे वहम ला यशरून जो ॾोह बि कोन्हे, हुनखे ख़बर बि कान पवंदी। माना छा मतिलबु? त अञा हू लश्कर पहुतो कोन्हे को, हिन कीलीअ खे ख़बर पइजी विया ऐं अनाउंसमेंट करे थी, जेके सभु कीलियूं ॿुधनि थियूं। हाणे ज़ाहिर आहे त इहा अनाउंसमेंट वायरलेस जी आहे अनाउंसमेंट, को वञी हथु मिलाए त कोन्ह चवंदी अधी कीली तूं बि वञु, अधी कीली तूं बि वञु, अधी तूं। हज़ारे हज़ारे कीलियूं हूंदियूं, 10-15,000 कीलियूं, ऐं अधु किलोमीटर ताईं फैलिडियूं हूंदियूं। त उनखे अनाउंसमेंट थी करे, पोइ छा आहे त इन कीलीअ खे एंटीना आहे, इन कीलीअ खे छा आहे, एंटीना आहे। इन एंटीना जे थ्रू ही हिक ॿिए सां ॻाल्हाए सघंदियूं, या केतिरो बि परे हुजे। वरी जेकॾहिं हिन जी एनाटॉमीअ ते अचो त मथे जेको ही मां तव्हांखे ॾेखारियां पियो थो, मथां हे ॾिसो न, हे आहे फनक्यूलस, स्केप, मैंडिबिल, इहे सभु आहिनि एंटीने। इहे सभई एंटीनो आहिनि, इन्हीअ सां ही कम्यूनिकेशन कंदी आहे। वरी जेकॾहिं अचूं साइंस में त चए थो यूनिवर्सिटी ऑफ मेलबोर्न साइंटिस्ट हैव शोन, मेलबोर्न जे साइंटिस्ट ॾेखारियो आहे ए न्यू लाइट, नई रोशनी इन टू कॉम्प्लेक्सिटी ऑफ एंड, इन कीलियुनि में हिकिड़ी उनजे अंदरि कॉम्प्लेक्सिटी आहे जेका उन में अलाह साईं विधी आहे, उनजी कम्यूनिकेशन जे बारे में। विद द डिस्कवरी दैट एंड्स नॉट ओनली पिकअप इंफॉर्मेशन थ्रू द एंटीना, माना हू जेके आहिनि से हुननि खे मैसेज अची थो वञे एंटीना जे थ्रू, बट आल्सो यूज़ देम टू कन्वे सोशल थिंगनेस, बल्कि इन एंटीना जे रस्ते कम्यूनिकेशन बि हिक ॿिए सां करे सघनि थियूं। इहा हिननि स्टडी कई आहे। ऐं इहे जेके कीलियूं आहिनि, इहे बाक़ाइदे इन्हनि जो अकुल आहे, इन्हनि खे सम्झा, जेकॾहिं का गेप आहे त ॾिसो कीअं ब्रिज ठाहे पंहिंजी कनि थियूं।
तंहिंजे करे अलाह साईं फरमाए थो सनुरीहिम आयातना फिल आफ़ाक़ फ़ी अनफुसिहिम, असां इंसाननि खे अॻिते अहिड़ो टाइम ईंदो जो अहिड़ियूं निशानियूं ॾेखारींदासीं, साइंटिफिक निशानियूं यूनिवर्स में ऐं सननि जिस्म में, हता यतबय्यन लहुम, त हुननि खे यकीन अची वेंदो, ज़ाहिर थींदो अन्नहुल हक़, त हीउ क़ुर सचो आहे। पोइ क़ुर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे एंटीना जी ख़बर कान्हे, कीअं ख़बर पियसि? उन खां पोइ जॾहिं इहा अनाउंसमेंट हुन कीलीअ कई त कंहिं ॿुधो? हज़रत सुलेमान अलैहिस्सलाम ॿुधो। फ़तबसम ज़ाहिकन मिन कौलिहा, इन जी अनाउंसमेंट ॿुधी ऐं सुलेमान अलैहिस्सलाम मुश्कियो। वकाल रबी, पोइ हथ थो खणे, ए मुंहिंजा रब साईं, ओ ज़ेनी, मुंहिंजी मदद कर, अन अशकुर, त मां शुकुर कयां, नेमतकल्लती अनमत अलई, जेका तूं मुंहिंजे मथां नेमतूं कयूं, वाला वाल दई, मुंहिंजे वालद जे मथां आलसो। कहिड़ी मुंहिंजी मदद कर? अन आमल सालिहन तरदा, मां अहिड़ा नेक अमल कयां जो तूं मूंसां राज़ी थी। व अदखिलनी बि रहमतिक, ऐं दाख़िल कर पंहिंजे रहमत सां, फ़ी इबादिक सालिहीन, सालिह बाननि में। हाणे ॾिसो, हीउ अलाह जो रसूल आहे, जंहिंखे तव्हां सोचो त जेको सो केतिरो हुन जे मथां जेको आहे सो नेमतूं अथसि। अलाह जो रसूल आहे, अलाह हुनखे ॿोली सेखारी आहे, सभु सेखारी आहे। वरी बि जेको आहे सो अलाह खे छा थो चवे त मुंहिंजी मदद कर, त मां तुंहिंजो शुकुरु कयां जेके तूं मुंहिंजे नेमतूं कनि, ऐं उन खां पोइ मूंखां अहिड़ा अमल कराए जंहिंसां तूं राज़ी थी, ऐं मूंखे दाख़िल कर जन्नत में पंहिंजी रहमत सां, न मुंहिंजे एफर्ट जे करे। तंहिंजे करे इहो त तौबह कजे, त मां चवां मां वॾो नेक थी वियो आहियां, बसि हाणे मूंखे जन्नत मिलंदी। तौबह कयो, तौबह कयो। अलाह जो रसूल चवे थो त अलाह साईं अदखिलनी बि रहमतिक, मूंखे दाख़िल कर जन्नत में ऐं नेक बाननि में पंहिंजे रहमत सां। वरी छा थियो? हाणे वरी सुलेमान ॿियो किसो आहे। व तफ़क़द तईर, त जॾहिं लाइन लॻी ऐं हाज़ुरी पिया भरिजनि सुलेमान अलैहिस्सलाम जे लश्कर जी, जंहिंमें पखी बि आहे, जिन बि आहे, इंसान आहे, त एब्सेंट हो हिकिड़ो पखी। फ़काल माली ला अरा अरल हुद हुद, त चऊं त हे छो एब्सेंट छो आहे? हुदुद, हे हुदुद आहे, ॾिसो न ही छा ज़बरदस्त शइ आहे। चए थो त इहो एब्सेंट छो आहे? अम कान मिनल ग़ाइबीन, छा गुम आहे छा? ल उअज़िबन्नहु अज़ाबन शदीदा, या त मां हिन खे शदीद अज़ाब ॾींदुसि, औ ल अज़बहन्नहु, या ज़बह कंदोसांसि, औ लियातियनी बि सुल्तान मुबीन, या को रीज़न ॾसे त छाजे करे एब्सेंट आहे, ऐं रीज़न बि अहिड़ो जेको मां एक्सेप्ट कयां। हे हुदुद, थोरी देरि गुज़री त हुद उॾामी अचे पहुतो। फ़मकस गैर बैद, अचे सुलेमान अलैहिस्सलाम जे कचहरीअ ते पहुतो। चवणु लॻुसि फ़काल, चवणु लॻो अहत बिमा लम तुहित बिही, चए थी मां अहिड़ी इंफॉर्मेशन आंदी आहे जो तोखे बि सुलेमान अलैहिस्सलाम कान्हे का। अलाह जे रसूल खे थो चए छा आहे? वजे तुक मिन सबइन बि नबइन यकीन, ऐं सबा जे इलाइक़े मां हिकिड़ी कंफर्म ख़बर खणी आहियां। कहिड़ी? चए थो इन्नी वजदतुम उमरातन तमलिकुहुम, उते मां ॾिठो त उनजी बादशाह राणी हुई। व ऊतियत मिन कुल शयूं, ऐं उन्हनि वटि हर क़िस्म जी फैसिलिटी हुई। पोइ लहा अर्शुन अज़ीम, ऐं हुन जेको तख़्त हो छा ज़बरदस्त तख़्त हो। पर चए थो मां हिकिड़ी ॿी शइ ॾिठी, वजतो आहे क़ौम यस्जुदून लिशम्स मिन दूनिल्लाह, इहे सभई सिज खे सजदा पिया कनि अलाह खे छॾे। पोइ ज़य्यन लहुम शैतान आमालहुम, ऐं इहो शैतान आहे जंहिं उन्हनि खे इहो अमल ते लाथो आहे। व सदहुम अन सबील, अलाह जे रस्ते खां शैतान खे रोके छॾियो आहे। फ़हुम ला यहतदून, त इन करे हिदायत ई कान थी मिले, छाकाणि त क़ुर ते अचनि ई कोन था उन वक़्तु। हे हुदुद थो ॻाल्हाए, इहो पखी थो चवे पियो। वरी छा थो चए? अल्लाह यसजुद, अल्लाह यसजुद लिल्लाह, अल्लाह यसजुद लिल्लाह लज़ी युख़रिजुल ख़बअ फ़ी समावात वल अर्द। चए थो अफ़सोस, अजब आहे त अलाह खे सजदो था कनि जेको ज़मीन आसमान जे हर शइ, हर राज़ खे ॼाणे थो। पोइ यालम मा तुख़फ़ून व मा तुलून, ऐं जेको तव्हां लिकायो था उहो बि ॼाणे थो, ऐं जेको सो तव्हां ज़ाहिर कंदो बि ॼाणे थो। हज़रत सुलेमान खे पखी वेठो चवे। तंहिं ते जेको सुलेमान अलैहिस्सलाम हिन पखीअ खे चयो,
इन में इहा आयत खुटल आहे त चयईं त वञो ही लेटर ॾियां थो रिसालो इहा वञी हुन माईअ खे ॾे राणीअ खे पोइ परे थी बीह छा थी करे पोइ हे जो ख़त उते पहुतो त उन खां पोइ हुन पढ़ी पंहिंजे दरबारनि खे ॿुधायो त जीअं हे सुलेमान इस्लाम वटि आयो आहे हाणे चओ त मां छा कयां त हुन जो त असां पावरफुल आहियूं भली विढ़ो त विढ़ंदासीं त हुन चयो न वेड़ जो सेकेंड ऑप्शन आहे छो त घर में वेड़ थींदी मुल्कनि में तबाही थींदी मां हाणे हुन ॾे गिफ्टूं मोकिलियां थी ऐं जेको आहे सो ॾिसूं छा थो चए जॾहिं गिफ्टूं आयूं हुन वटि हाणे मां पूरो त उते कोन थो ॾसां त उते हुन सुलेमान सां कावड़जियो चई त तूं मूंखे गिफ्टूं थींदी असांखे अलाए छा छा मूं वटि शइ आहे ऐं चईसीं मूं वटि पहुच न त मां लश्कर वठी तव्हांखे तबाह कंदुसि त इहा जॾहिं ॻाल्हि थी त अञा हुनखे इहो मैसेज पहुतो त हाणे सुलेमान अलैहिस्सलाम दरबार में वेठो आहे चए थो काल या अहल मलव अयुकुम यातीनी बि अर्शा चीन जो तख़्त केरु मूं वटि आणींदो क़बल ऐं यातूनी मुस्लिमीन जो मूं वटि फरमान बरदार थी अचे हिन खां अॻु त काल अफ़री तुम मिनल जिन उते हिकिड़ो जिन वेठो वॾो उन चयो अना आती कबी कबिलन तक़ूम में मक़ामिक चए थो मां तव्हांखे आणे थो ॾियां हीअ तुंहिंजी मजलिस बरख़ास्त थींदी माना 2-3 कलाक आणींदुसि उहा इन अलाही कबियूं नमीन मूंखे ताक़त आहे मां करे सघां थो लेकिन काल लज़ी इंदहू इल्मुन मिन किताब पर हिकिड़ो उते शख़्स वेठो जंहिं वटि इल्मु हो किताब मां छा थो चवे हो अना आती कबी कबिल या तद इलेक तरफ़ुक अखि छिंभ में मां खणी ईंदुसि आणींदुसि त चईंसि ठीकु आहे फल मां राव अखि जो छिंभियऊं खोलियऊं त ॾिठऊं त आॾो पियो आहे काल हाज़ा मिन फज़ल रबी त चयूं त अलाह जो सुलेमान इस्लाम चयो त अलाह जो मुंहिंजे मथां फज़ल आहे इहो छाजे लाइ मूंखे टेक्नोलॉजी मुंहिंजे माण्हुनि खे ॾिनी अथई ले यबलुअनी अलाह मूंखे आज़माए थो अशकुर अख़फुर मां शुकुर थो कयां ऐं कुफ़ुर थो कयां हाणे सुवाल थो पैदा थिए त इहो तख़्त आयो कीअं बिल्कुलु मौज़ू आहे पर आहिस्ते आहिस्ते इहे मौज़नि जी बि एक्सप्लेनेशन साइंस तरक़ी करे कढे पई थी हाणे आयो आहे कॉन्सेप्ट आयो आहे क्वांटम इंटेंगलमेंट Quantum entanglement is when two particles or bodies linked together in certain way, no matter how far apart they are in space, their state remains. माना क्वांटम एंटेंगल जो मतिलबु आहे त ॿ जिस्म आहिनि आहे हिकिड़ो जिस्म लेकिन उहे ॿिनि जायुनि ते मौजूदु थी सघे थो एट अ टाइम ऐं इहा क्वांटम इंटेंगलमेंट आहे हिननि इहे जेके आहिनि से नंढनि पार्टिकल ते करे ॾिठो आहे हाणे इहा क्वांटम इंटेंगलमेंट जो मतिलबु इहो आहे त मिसाल तौरु असां खां अर्श अज़ीम जिथे फ़रिश्ता रहनि था ऐं जेको क़ुर खणी लथा इहो 7 आसमान मथे आहे पहिरियों जेको आसमान आहे असांजो यूनिवर्स नंबर 1 जेको समाए दुनिया चइजे थो इन में खोड़ तारा आहिनि जेको वेझे में वेझो स्टार आहे उहो असां खां 20 लख साल स्पीड ऑफ लाइट जे सां परे आहे माना जेकॾहिं असां 300 किलोमीटर 1 सेकंड में मथे वेंदासीं त असांखे 20 लख साल खपंदा पहिरें तारे ताईं वरी जेको असांजे आसमान जी मथां आख़िरी सरहद आहे जितां ॿियो शुरू थिए थो उन में वञण लाइ घटि में घटि कोई करोड़ साल खपंदा स्पीड ऑफ लाइट सां पहुचण जे लाइ ऐं जेकॾहिं 7 आसमान से इन स्पीड सां मथे वञूं त अरब साल खपंदा त पोइ इहो फ़रिश्तो कीअं थो हेठि लही अचे इन खे सम्झण जहिड़ो माना क्वांटम एंटेंगलमेंट जी पॉसिबिलिटी आहे मां इनखे कंफर्म कोन थो कयां त माना जेकॾहिं उते हिकिड़ो अलाह जो फ़रिश्तो आहे त उहो हिते बि थी सघे थो साॻियो ई फ़रिश्तो इन खे क्वांटम एंटेंगलमेंट चयो त 2 पार्टिकल 2 बॉडी सेम टाइम्स ते थी सघनि थियूं केतिरो बि कंहिं परे हुजनि उहा साॻियो हिकिड़ो ई जिस्म हूंदो हे जेको मिसाल मां तव्हांखे ॾिनो आहे हे 2 पार्टिकल माना हिकिड़ी औरत जेकॾहिं आहे त भली अरबे किलोमीटर परे आहे त उहा ॿिए हंधि बि मौजूदु थी सघे थी इहा क्वांटम एंटेंगलमेंट इन ते अञा कमु हले पियो थो हाणे अचो हिते हे जेको तख़्तु हिन आंदो अखि छिंभ में त छा इन जो मतिलबु इहो आहे त उहो तख़्तु खणी ऐं हिते रखियो अथनि न छाकाणि त जेकॾहिं उहो चोराइनि हा त इहा जेका राणी रड़ियूं कंदी अचे हा त मुंहिंजो तख़्तु चोरी थी वियो मुंहिंजो तख़्तु चोरी थी वियो मुंहिंजो तख़्तु चोरी थी वियो बल्कि उन्हनि खे उहो तख़्तु कोन थियो चोरी इहा क्वांटम इंटेंगलमेंट में उन तख़्त जो हिते ॿियो तख़्तु अची वियो मिसाल तौरु अॻिते छा थो चए पोइ अलाह पुछेसि थो उनखां त जेको आहे सो छा हीउ तो वारो तख़्तु इहो ई आहे चई लॻे त इहो ई थो पर उनखे थोरो रंग भंग कयो आहिनि
सो चवण जो मतिलबु आहे त इहे मौज़ा जेके थियनि था अॻिते हली जीअं जीअं साइंस तरक़ी कंदी उनजी एक्सप्लेनेशन मिली थी वञे। अलाह क़ुर में पाण चयो आहे सनूरीहिम आयातना, माना अॻिते हली असां हिननि खे ॾेखारींदासीं अहिड़ियूं निशानियूं सनूरीहिम आयातना जेके सो पंहिंजो ज़मीन आसमान में के पंहिंजे इन्हनि लाइ ज़ाहिर थींदो त हीउ क़ुर सचो आहे। तंहिंजे करे हाणे अचूं था अॻिते। अलाह फरमाए थो वमन शकर, जेको शुकुरु कंदो व इन मां यशकुर लिनफ्स, उहो पंहिंजे पाण लाइ शुकुरु कंदो। वमन कफ़र, जेको नाशुक्री कंदो व इन रबी गनीयुन करीम, अलाह पाक गनी आहे ऐं करीम आहे। हाणे थो अलाह साईं पुछे, चए थो अमन ख़लक़ समावात वल अर्द व अंज़ल लकुम मिन समाए मान, छा जंहिं ज़मीन आसमान ऐं यूनिवर्स खे क्रिएट कयो आहे ऐं तव्हांजे लाइ आसमान मां पाणी नाज़ुल करण जो सिस्टम ठाहियो अथसि। ॾिसो न, इहो त खारो पाणी आहे समुंड जो, ककर थी मथे वञे थो, पोइ वरी असांजे मथां किरे थो। समुंड पहाड़नि जे चोटियुनि ते बर्फ़ ॼमे थी, उहो सॼो साल पिघरे थी, तॾहिं असांखे सॼो साल पाणी मिले थो। त असांजो बंदोबस्तु जेको कयो आहे, वरी चए थो अंबत न बि हदायक ज़ात बहजा, वरी हिन मां सावा सावा तव्हांजा फसल पैदा थियनि था, वण पैदा थियनि था। पोइ हे जेको आसमान मां पाणी वसाए थो ऐं उन मां पोइ वरी जेके सावा सावा वण पैदा थियनि था, त अलाह पुछे थो त मां कान लकुम अन तुम बि तू शजरा, तव्हांखे पावर आहे तव्हां इहे वण ॼमाए पिया सघो, तव्हां वटि पाणी न हुजे हा त तव्हां छा कयो आहे? पोइ पुछे थो अ इलाहुन मा अल्लाह, पोइ छा अहिड़े अलाह खे कंहिं पार्टनर जी ज़रूरत आहे? कहिड़ी ज़रूरत आहे? बल हुम क़ौमी यअदिलून, इहे माण्हू आहिनि जेके इहा अक़ीदो जेके रखनि था, इहो बेइंसाफ़ी था कनि अलाह जी ज़ात में। वरी थो अलाह साईं फरमाए अमन जाल अर्द करारूं, चए थो जंहिं हिन ज़मीन खे स्टेशनरी करार ॾिनो आहे, माना मां वेठो आहियां लुॾां कोन थो। हालांकि इहा ज़मीन जेकॾहिं तव्हां ॾिसो त पंहिंजे चौधारी 1600 किलोमीटर सां फिरे थी ऐं सिज जे चौधारी 2.5 लख किलोमीटर कलाक में हले थी। 2 मोशन आहिनि ज़मीन खे, इन जे बावजूदि जेका ज़मीन आहे सा करार ॾिनो अथसि। अमन जाल अर्द करारूं, जो तव्हांखे लोड़ो बि कोन थो अचे। ऐं उन खां पोइ अलाह ताला चए थो त वरी ॿियो छा थो चवे, वजाल खिलाल अनहारा, वरी इन में नहरूं वसायूं हलायूं। हाणे ज़ाहिर आहे जेकॾहिं इहा जेका नहर अचे थी या नदी अचे थी, जे ज़मीन लुॾे त पाणी निकिरी पए ॿाहिरि, ॾिसो कीअं थी वञे पई आराम सां। त माना हेॾे ॾिसो दुनिया में को अहिड़ो मुल्क कोन छॾियो अथसि सवाइ कंहिं हिकु ॿिनि जे जंहिंमें का नहर आहे कान। हर मुल्क खे नहर आहे। ऐं उन खां पोइ वरी चवे थो त वजाल बईन बहरिन हाजिज़ा, वरी खारे पाणी ऐं मिठे पाणी जे विच में विथी हणी छॾी अथसि। हिते हणूं था ट्यूबवेल खारो थो निकिरे, वरी थोरो अॻिते वञी हणूं था त मिठो थो निकिरे। पोइ पाण में छो नथा मिलनि? पाण में इहे पाणी ज़मीन जे अंदरि बि कोन था मिलनि, समुंड में बि कोन था मिलनि ऐं ज़मीन जे अंदरि बि कोन था मिलनि। वरी अलाह ताला ॿी ॻाल्हि थो करे, चए थो व तरल जिबाल तहसबुहा जामिदतन, हे पहाड़ आहिनि न, चए थो तव्हां ॾिसो था त चुरनि कोन था, न को हलनि था। बाक़ी सची ॻाल्हि आहे, असांखे त ॾिसण में कोन थो अचे त के हलनि था। चए थो न त व तरल जिबाल, तव्हां पहाड़नि खे ॾिसो तहसबुहा, तव्हांखे फीलिंग थी अचे जामिदतन त हे चुरनि कोन था, बीठा आहिनि हिकिड़ी जाइ ते। पर छा थो चए पाण अलाह ताला, पोइ हीअ तमर मर साहब, हक़ीक़त में इहे हली रहिया आहिनि जीअं ककर था हलनि। छाजे करे? छाकाणि ज़मीन फिरे पई थी, तंहिंजे करे पहाड़ उन सां गॾु फिरनि पिया था, त इहो हले थी। वरी अलाह ताला फरमाए थो वलज़ीन कफ़रू आमालहुम कसराबिन, चए थो जेके काफ़रनि जा अमल आहिनि न, उहे ईअं आहिनि जीअं शराब थींदो आहे। शराब छा थींदो आहे? रेगिस्तान में परे खां पाणी नज़र ईंदो आहे जेको हूंदो कोन्हे को। त चई त हे बि जेके तव्हां काफ़रनि जा अमल आहिनि, सम्झनि था त असांखे वञी अॻिते ॾाढो फ़ाइदो ॾींदो, इहो ईअं ई आहे जीअं परे खां तव्हांखे पाणी ॾिसण में थो अचे। मिसाल तौरु हे ॾिसो, हाणे रेगिस्तान में वञे थो न, त रोशनीअ जे करे कुझु हिसो अहिड़ी एंगलियूं ठहनि थियूं जो वारी हुते चमके थी, जो परे खां सम्झो त पाणी आहे। त काफ़रनि जा जेके अमल आहिनि उहे बि ईअं आहिनि जीअं ही धोको आहे, जॾहिं उते पहुचंदो त चवंदा त कुझु बि कोन्हे को। वरी जेको आहे सो तव्हांखे मां ॾसियो त हूअ लज़ी मर्जल बहरैन, अलाह 2 दरियाहनि खे या 2 पाणिनि खे मिलाए थो। हाज़ा उज़बुन फुरातुन, ही मिठो पाणी आहे, व हाज़ा मिल्हन उजा, ही सफ़ा खारो पाणी आहे।
पोइ जल बेन हुआ बरज़खनि व हिजरनि महजूरा, इन जे विच में विथी हणे थो त जीअं पाण में मिक्स न थियनि। हाणे समुंड जो सी वाटर फ्रेश वाटर, लेकिन इन खां अहम आहे त ज़मीन जेके अंदरि आहे न, इहो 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 न इहो समुंड में चाढ़ियल नथो मिले, छाकाणि त हिन में इहे 3 लेयर आहिनि इन जे विच में अची था वञनि, जेके मिठे पाणीअ खे खारे पाणी सां मिलणु कोन था ॾियनि। वरी जेकॾहिं ज़मीन में चयो, मां तव्हांखे चयो न ट्यूबवेल हणो था, उन में छा आहे त मिसाल तौरु हिते मिठो पाणी आहे, त इन में हिकिड़ो सेपरेशन जो ज़ून आहे जेको खारे पाणीअ जे विच ते आहे, इहो पाण खे मिलणु नथो ॾिए। जेकॾहिं ईअं न हुजे त खारो पाणी ज़मीन पोरी आहे हलियो वञे, इहो अलाह ख़ासि हिकिड़ो ज़ून ज़मीन जे अंदरि रखियो आहे त मिठो पाणी खारे पाणीअ सां पाण में ब्रेक वठूं था। 4 ब्रेक खां पोइ ॾिसंदासीं। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अल्लाह ताला तव्हांखे ख़ुशि रखे, अल्लाह तव्हांजे रिज़्क़ में बरकत ॾिए, तव्हांखे सिहत ॾिए ऐं आख़िरत में तव्हांखे कामयाबी ॾिए। तव्हां अल्लाह जी गुफ़्तगू ॿुधी रहिया हो। आऊं त हिकिड़ो नाचीज़ कीड़े वांगुरु आहियां, मां रुॻो अल्लाह जी ॻाल्हि तव्हां ताईं पहुचायां थो, जंहिंमें मां पंहिंजी ॻाल्हि कोन थो कयां। आऊज़ु बिल्लाहि मिन शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह ताला फ़रमाए थो, हुवल लज़ी ख़लक़ मिनल माए बशरन, चए थो मां इंसान खे पाणीअ मां पैदा कयो आहे। हे आहे उहो स्पिरम जेको कतरे पेशाब जे कतरे जे अंदरि ई तरंदो आहे, ऐं इहो ई वेंदो आहे जंहिं मां इंसानु पैदा। हिन में सॼो जेनेटिक कोड हीअ एतिरो नंढिड़ो आहे जो यानी ईअं सम्झो त संदड़ो जेको चुंब आहे न सुईअ जी, उन जे मथां जे हिन खे जमा कजे त लखु खनि अची वेंदा। एॾा नंढिड़ा, इन में सॼो असां इन मां था ठाहूं। त चए थो त उन पाणीअ मां असां इंसानु पैदा कयो, फजालू नस्बऊं वसेरा, ऐं पोइ वरी हुनखे ॾाॾंग मिले थो ऐं हुनखे ज़ार जा माइट मिलनि था। ॾाॾंग माना ही जेनेटिक कोड पीउ मां थो अचे ऐं इन मां पुटु थो ठहे, त इन में असांजो पीउ था थियनि, ॾाॾा था थियनि, भाउर था थियनि, हिन जे करे। ऐं पोइ चए थो ऐं वकान रबुक क़दीरा, अलाह पाक हर शइ ते क़ादिर आहे। वरी अचे थो त अलाह फ़रमाए थो, या बदून मिन दूनिल्लाह, अलाह खां सवाइ जिन खे तव्हां सॼो था, माला यनफ़हुम वला यज़रुम, न उन्हनि जे हथ में नफ़ो आहे न नुक़सानु आहे। वकान अल काफ़िर अलाह रबी ज़हीरा, इहा त अलाह ते चढ़ था कनि, इहे काफ़रनि जेके अलाह ते चढ़ था कनि, जॾहिं की सभु कुझु अलाह जे हथ में आहे। अलाह चए थो इहो मां कमु कयां, थिए ई कोन थो, मूंखे ई ख़बर कान्हे, तव्हां मूंखे था ॾसियो। तंहिंजे करे अलाह चए थो हिकिड़ो मिसाल थो ॾिए, या अयूहन्नास ज़ुर्ब मसलन, चए थो चङो तव्हां नथा मुड़ो, भला हिकिड़ो मिसाल त ॿुधो। फ़स्तमिउ लहु, माना कन ॾेई सम्झो। इन लज़ीन तदून मिन दूनिल्लाह, अलाह खां सवाइ जिन खे तव्हां सॼो था न, हालांकि उहे अलाह जा वली आहिनि, अलाह जा प्यारा आहिनि, जन्नत में आहिनि, लेकिन अलाह इहो बर्दाश्त नथो करे। हिकिड़ो मुड़ुसु आहे, पंहिंजी ज़ाल सुहिणी अथसि, प्यारु अथसि, पर उन जी बदअफ़ारी बर्दाश्त कोन कंदो, चाहे उहो पंहिंजे सॻे भाउ सां या पंहिंजे वेझे दोस्त सां हू पंहिंजी तइलकात रखे। अलाह ताला बि इन खे चिड़ थी अचे त मूंखां घुरो, मूंखां घुरो, मूंखां अलावा कंहिंजी तव्हां जेको आहे सो इहो अक़ीदो न रखो त इन तव्हांखे का शइ ॾिनी आहे। त चए थो या अयूहन्नास ज़ुर्ब मसलन फ़स्तमिउ लहु, हिकिड़ो मिसाल थो थिए, कन ॾेई ॿुधो। इन लज़ीन तदून मिन दूनिल्लाह, अलाह खां सवाइ जिन खे तव्हां सॼो था न, लई यख़लुक़ू ज़ुबाबन, कॾहिं मख बि कोन ठाही अथनि, वलो विश्तमऊ लहू, चाहे इहे सभु बुज़ुर्ग गॾिजी बि पवनि तॾहिं मख कान ठहंदी, छाकाणि त मख हिकिड़ी तमामु साफिस्टिकेटेड जो स्ट्रक्चर आहे। हिन में 5-6 मोटरूं आहिनि जेके हिन खे मूव थियूं कराइनि। हीअ एतिरी मूव थियूं कराइनि जो तव्हां हथ सां मख खे पकिड़े कोन था सघो, ओचितो धकु हणी मारे सघोसि था, पर हीअं कजे त मां हींअर वञी पकिड़ियां, थी नथो सघे। एॾी हुन जा सेंसर्स आहिनि जो तव्हांजी हथ जी मूवमेंट सां ई हुन वटि वाइब्रेशन अची उॾामी हली थी वञे। पर अलाह ॿी ॻाल्हि थो करे, चए थो उहा ई यसलुभुम ज़ुबाब शयन, जे इहा मख का शइ वात में खणी वठे, ला यस्तन किज़ू मिनू, तव्हां छॾाए कोन था सघो। रीज़न इहो आहे त मख खे ॾंद कोन्हनि, मादो कोन्हे को, हिन में रुॻो लिक्विड पाणी आहे। इहा जेको पाणी आहे, इन्हीअ में उहो जीअं शइ विझे थी, खंड जो दाणो मिसलनि, यकदमि ॻरी थो वञे, ऐं अलाए हुन जा कहिड़ा कंपोनेंट्स ठही था, हुन मां एनर्जी पैदा थी थिए जेका हिन खे एनर्जी ॾिए थी, ऐं उहा लिक्विड मादे ताईं अंदरि थी वञे। तंहिंजे करे जेकॾहिं हुन खयो त विदिन सेकंड छा अधु सेकंड में उहा ॻरी वञे थी, त जेकॾहिं ओॾी महिल मखे पकिड़े कटे वात खोलींदो त सरियों दाणो तव्हांखे कोन मिलंदो। ऐं पर जेकॾहिं कुकुड़ तव्हां हुनखे अधु पाउ
कणिक खाराईंदो, जोअर खाराईंदो, खाइण खां पोइ कुहंदो त गुजीअ मां तव्हांखे सभु कुझु मिली वेंदो। त हिते अलाह फरमाए थो व ई यसलुबुम ज़ुबाब शयन, इहा मख जेकॾहिं खणी वठे का शइ, ला यस्तन किज़ू मिनू, तव्हां छॾाए कोन था सघो ज़ौफ़ तालिब अल मतलूब, जिन खे तव्हां अलाह खां सवाइ सॼो था इन मामले में ज़ईफ़ आहिनि, ऐं जेके सॾनि था उहे बि ज़ईफ़ आहिनि। तंहिंजे करे अलाह फरमाए थो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त वमन अज़लम, इन्हीअ खां वधीक केरु ज़ालिम थिए थो, मिमन ज़हब, जेके आहिनि यख़्लुक़ु ख़ल्क़ी, जेके आहिनि से ज़ालिमा जो मूं जहिड़ी शयूं पैदा कयूं आहिनि अहिड़ियूं पैदा करण जी कोशिशि करे, ऐं चए थो फल यख़्लुक़ु हबतूं वल यख़्लुक़ु ज़रा, चए थो जेकॾहिं भला हलो ॿियो नथो करे पर कणिक जो दाणो त ठाहे ॾेखारियो, ऐं या हिकिड़ो कणिक जो दाणो या दाणो ठाहे ॾेखारियो, त चए थो अलाह चए थो हिकिड़ो दाणो त ठाहे ॾेखारियो, बाक़ी कोशिशि था कयो जेका मूं शइ, इहो ज़ालिम माण्हू आहिनि। अलाह फरमाए थो वलक़द ख़लक़नल इंसान मिन सुलालतिन मिन तीन, असां इंसान खे ख़ासि क़िस्म जी मटीअ मां पैदा कयो आहे। उहा ख़ासि क़िस्म जी मटी कहिड़ी आहे? उहा आहे 105 एलिमेंट अंसर, जेका पीरियडिक टेबल में आहे। इन्हीअ में ई इंसान जी मिक्सचर आहे। इन असांजे जिस्म में तक़रीबन सभु एलिमेंट आहिनि, आयरन आहे, गोल्ड आहे, सिल्वर आहे, सभु शयूं असांजे हिन जिस्म जी जेका खल आहे, इन मां जेकॾहिं तव्हां इनखे एनालिसिस कंदो तव्हांखे ज़रा ज़रा सभी जा मिलंदा, इन मां इंसानु ठहियो आहे। वरी अलाह ताला फरमाए थो सुम जअलनाहु नुत्फ़तन फ़ी क़रारिन मकीन, पोइ इहो जेको स्पर्मा इन्हीअ खे वञी कंहिं ख़ासि जाइ ते रोकियूं था, माना पहिरीं उहो स्पर्मा नंढड़ो हिकिड़ो गोश्त ठहे थो, वरी उहो उन मां ॿिया विरहाइबा था वञनि, विरहाइबा था वञनि, विरहाइबा था, तव्हांजो वञी हिन स्टेज ते पहुचे थो। पोइ अलाह फरमाए थो पोइ सुम ख़लक़नल नुत्फ़तन अलक़तन फ़ख़लक़ना अलक़तन मुदग़तन, पोइ हिन मां दिग मां वरी हॾा था ठाहियूं, वरी मथां गोश्त था चाढ़ियूं, ऐं पोइ हीअ शिकिल थींदी थी वञे, ॾिसंदा वञूं आहिस्ते आहिस्ते, पोइ हॾा पोइ करे, ऐं उन खां पोइ आख़िरी स्टेज ते जेको पंहिंजो 5 महीननि में हीअ आख़िरी ॿार जी शेप आहे। कंसीव थियण खां पोइ 5 महीननि में हिन जी हीअ शेप थी थिए, ऐं पोइ थो चए अलाह साईं फ़तबारकल्लाहु अहसनुल ख़ालिक़ीन, पोइ छा अलाह साईं सुहिणी शिकिल पैदा थो करे, बेशक अलाह जी बरक़तज़ार आहे जो बहितरीनु हिकिड़ी इंसानु पैदा थो करे। ॾिसो न हिकिड़े स्पर्म मां नंढड़े रक जे दॿ मां अलाह छा थो पैदा करे। वरी थो चवे अलाह साईं थो चए वल्लाहु ख़लक़कुम, अलाह तव्हांखे पैदा कयो आहे, सुम वफ़ाकुम, पोइ तव्हांखे मौत ॾींदो, व मिनकुम ऐं ज़रूरत इला अर्ज़िल उमिरि, पोइ तव्हां मां जेके सफ़ा झूर पोढ़ा थी था वञनि, लिकई ला यलम बाद इल्मिन शैया, जो का शइ तव्हांखे यादि कान थी रहे, हर शइ तव्हां खां विसरी वञे थी। इन अलाह अलीमुन क़दीर, इहो आहे जेको हिकिड़ो इंसानु झूर पोढ़ो थी वियो आहे, जंहिंखे का ख़बर कान्हे का। सुम इन कुम बाद ज़ालिक लमईतून, पोइ इन खां पोइ तव्हांखे मौत अची वेंदो। सुम इन कुम यौमल क़यामत तुबसून, पोइ क़यामत जी ॾींहुं तव्हांखे वापसि पैदा कंदासीं। वरी अलाह फरमाए थो लक़द ख़लक़ना फ़ौक़कुम सबअ तराइक, असां तव्हांजे ज़मीन जे ॻोले जे मथां 7 लेयर ॾिना आहिनि। वमा कुन्ना अनिल ख़ल्क़िल गाफ़िलीन, अलाह चए थो सभु डिज़ाइन मूं कई आहे, मूंखे ख़बर आहे त इहे कहिड़ा कहिड़ा कम कंदा, मूंखां गाफ़िल न आहियां। इहे 7 लेयर जेके आहिनि तक़रीबन 500 किलोमीटर ताईं आहिनि। पहिरियों जेको लेयर आहे उहो 10 किलोमीटर ताईं आहे। इहो जेको पहिरियों लेयर हुयो असांजो लेयर आहे, जंहिंमें जहाज़ हलनि था, ऐं असांजी हवा ऐं ऑक्सीजन सॼी हिन में मौजूदु आहे, बारिश इन लेयर मां थी थिए। ऐं इहो जेको लेयर आहे इहो असांजी जेका हीअ ऑक्सीजन आहे इनखे ऐं हवा खे ॿाहिरि नथो कढणु ॾिए, छो त ॿाहिरि त वैक्यूम आहे, न त सॼो चूसिजी वञे। ऑक्सीजन किथां थी थिए? पहिरीं त ऑक्सीजन पैदा था कनि वण, कार्बन डाइऑक्साइड खणी CO2 खणी उन मां कार्बन पंहिंजे खाधे जे लाइ इस्तेमालु कनि था, ऐं ऑक्सीजन सुबुह जो ॿाहिरि कढनि था, ऐं पंहिंजो उहा ऑक्सीजन वरी असां खणूं था, साहु खणे थो, ऑक्सीजन अंदरि ब्लड खे सप्लाई करे वरी ॿाहिरि कार्बन डाइऑक्साइड कढूं था। इहो इन्हीअ ॻोल्हे जे अंदरि इहो सॼो साइकिल अलाह जो हले पियो थो, ककर बि हिन में। वरी मथां जेको ॿियो लेयर आहे उहो तक़रीबन सम्झो त 20 मील थुल्हो आहे, इहो ओज़ोन लेयर आहे। इन लेयर जो कमु आहे त जेका सिज मां या ॿियनि मां जेके अहिड़ा रेज़ जेके असांजे लाइ कैंसर जो सबबु बणिजनि, असांखे नुक़सानु कनि, इहे हिते सॼा ख़तमु था कनि।
वरी इन जे मथां मेसोफियर आहे जेको तक़रीबन सम्झो त 30 किलोमीटर न पर 50 किलोमीटर थुल्हो आहे। इहो जेको मेसोफियर आहे इन में छा आहे त मथे जेके आसमान में पथर वथर फिरनि पिया था, जो तारा फाटा न, तारा फाटा त किचिरो वॾो आहे उते हले पियो थो, पोइ इहे कॾहिं कॾहिं ज़मीन जे अट्रेक्शन ते ज़मीन ते किरंदा आहिनि। पोइ इहे जेको मेसोफियर आहे इहो 50 किमी लेयर इन खे अलाह साईं वरी अहिड़ो डिज़ाइन कयो आहे जो को बि वॾो पहाड़ या पथर इन ज़मीन ते किरंदो इतां जॾहिं लंघंदो त उनखे बाहि लॻी थी वञे ऐं इन में रख थी थो वञे त ज़मीन ते रख किरंदी, पर एॾो वॾो टुकुरु कोन किरंदो जो माण्हुनि खे मारे छॾे। ऐं उन खां पोइ अहिड़े नमूने सां 7 जेके लेयर आहिनि इहे इन जा पंहिंजा कम आहिनि। वरी अलाह फरमाए थो वंज़लना मिन समाए मान बिक़दरिन, असां आसमान मां पाणी हिसाब सां नाज़िल था कयूं जेतिरी ज़रूरत आहे, बाक़ी सज़ा ॾियण लाइ त पोइ मोड़ी ॾींदो। ऐं पोइ फअस्कनाहु फिल अर्द, पोइ असां इहो पाणी ज़मीन खे पियारियूं था। व इना अला ज़हाबिल बिही लक़ादिरून, चए थो जेकॾहिं असां चाहियूं त तव्हांखे पाणी न किरे, तव्हां मींहुं ई न वसे, असां हलाए वञूं सज़ा तौरु। फ़अनशा लकुम बिही जन्नातिन में नख़ीलियूं व अनाबिन, पोइ तव्हांजे लाइ पैदा कयूं था बाग़ खजनि जा अंगूरनि जा, ऐं उन में तव्हांजा मेवा हूंदा आहिनि जंहिंमां खाओ था। ऐं वरी हिकिड़ो ख़ासि मेवो आहे कहिड़ो, शजरतुनि, हिकिड़ो अहिड़ो ॿूटो आहे तख़रुज मिन तूर सीना, जेको पहाड़नि ते पैदा थिए थो जीअं तूर सीना आहे। तुम बित बिल दुहिन, उन में तेल थो पैदा थिए। सिबन लिल आकलीन, खाइण वारनि लाइ मज़ेदार ऑयल आहे, उहो तेल आहे। ऐं इहो कहिड़ो आहे, ओलिव ऑयल। हीउ ओलिव ऑयल आहे ऐं इहो किथे थो पैदा थिए, इहो पहाड़नि ते जिते रोशनी हिनखे हर वक़्तु खपे, जेतिरी घणी रोशनी पवंदी मथां छांव न हूंदनि एतिरो हिनजो तेल बहितरु पैदा थींदो। इन तेल जे बारे में रसूल फरमाए थो अतदमू बिज़ईद वध हिनू बिही फ़इन्नहु मिन शजर मुबारकतन, इहो मुबारक वण आहे, तंहिंजे करे इन्हीअ खे खाओ ऐं इन सां जिस्म खे मालिश कयो, छो त इन्हीअ में जेको सो बाबरकत वण आहे, इन मां तव्हांखे फ़ाइदो पवंदो। खाओ बि ऐं मालिशूं बि कयो जिस्म जी। वरी अलाह ताला फरमाए थो इन लकूं फिल अनाम ला इबरतन, चए थो जेके जानवर आहिनि इन में तव्हांखे निशानी आहे, इबरत जी निशानी, सोच जी निशानी आहे। कीअं, चए थो नुस्की कुम मिमाफ़ी बुतून हा, इन जे पेट मां तव्हांखे खीरु कढी पियारियूं था। ऐं वलकूं फिया मनाफ़ियो कसीरत, इन मां तव्हांखे इन डोमेस्टिक एनिमल मां वॾा फ़ाइदा आहिनि। पोइ मिनहा ताकुरूं, खाओ बि था, कॾहिं कंहिंजे मथां चढ़ी था वञो। हाणे ॾिसो न, हीअ मिसाल तौरु ढगी आहे, हाणे इन्हीअ में खीरु कीअं थो अचे, हिन में हिन जे जेको थण आहे उन में अचनि थियूं रत जूं नालियूं, अलाए केतिरियूं थियूं अचनि, 50, 60, 100 नालियूं अचनि थियूं। ऐं उन नालियुनि जे मुंड ते वरी नंढड़ो ॻोढ़ो आहे हेतिरो। हाणे छा थो थिए त जीअं तव्हां थण खे ॾुहो था त उहो जेको ॻोढ़ो आहे उहो रत खे कन्वर्ट थो करे खीर में। हाणे इहा कहिड़ी मशीन आहे, हाणे ॾिसो न, तव्हांखे जेकॾहिं रतु मिले त तव्हां इन खे यकदमि अछो बि कयो ऐं ख़ुशबू बि करे छॾियो, जरासीम बि कढी छॾियो। इहा टेक्नोलॉजी आहे रब जी। त अलाह चए थो आउं तव्हांखे इन थणनि मां पियारियां थो, तव्हां उन्हनि खे त जीअं हिन ॾुहो था, पहिरीं त खीरु अथसि कोन, इहा जेके मशीनूं नंढड़ियूं लॻलियूं आहिनि न रत जे नालियुनि जे मुंडीअ ते, इहे एक्टिवेट तॾहिं थींदियूं जॾहिं उन्हनि खे पुश कंदव, हीअं कंदव त यकदमि निकिरंदो, वरी कमु कंदियूं, वरी छॾींदव, वरी बंदि थी वेंदियूं, वरी पुछंदव। त ॾोहण सां इहो निकिरे थो। त अलाह फरमाए थो त तव्हांखे असां इन्हीअ में तव्हांजे हिन जे पेट मां खीरु पियारियूं था, जेको छेणे ऐं रत मां लंघे इहो तव्हांजो खीरु तव्हांखे मिले थो। तंहिंजे करे चए थो त तव्हां अलाह ते जेको आहे सो यकीन नथा कयो। उन खां पोइ जेके हिकु अलाह खे मञनि था ऐं शिरक नथा कनि, उन्हनि जो मिसाल ॾिनो अलाह साईं, अलम तर कईफ़ ज़रब अलाह मसला, चए थो ॾिसो त अलाह कीअं थो तव्हांखे हिकिड़ो एक्सप्लेन करे मसइलो। त कलमतुनि तयबतनि, जेका असुल ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद, ला इलाहा इल्लल्लाह जेको कलमो आहे इहो तयब आहे। इन जी मिसाल आहे क शजरतिन तयबतनि, हिकिड़ो वणु आहे जेको पाक आहे, असुल हा साबितुनि, ऐं उनजी पाड़ वॾी आहे, फरोहा फी समा, ऐं आसमान में हुन जूं टारियूं आहिनि। हीअ उहा आहे, माना हिकु अलाह खे मञणु, इहो कलमो ईअं मज़बूत आहे जीअं हिकिड़ो वणु हूंदो आहे जंहिंजो आसमान में टारियूं आहिनि ऐं पाड़ हेठि खुथल अथसि। पर जेकॾहिं तव्हां शिरक कयो था त असांखे हे बि अलाह खां पुटु वठी ॾींदा, हीअ अलाह जो कमु कंदा, त चए थो मसल कलमतनि ख़बीसतनि, इहो शिरक जो जेको जुमिलो आहे इहो ईअं आहे जीअं हिकिड़ो वणु ख़बीस, मसल कलमतनि त फलाणा वठी था ॾियनि, ख़बीसतनि अहिड़ो कलमो ख़बीस आहे जीअं क शजरतनि ख़बीसतनि,
जीअं हिकिड़ो ख़बीस ॿूटो हूंदो आहे या वणु हूंदो आहे, निज तुस हथ में फ़ोकलर्द, पहाड़ ज़मीन खां मथे अथसि, माल हा मिन करार, इहो ट्रू आहे। जेको न पहाड़ अथसि ऐं न खाइण जहिड़ो आहे न करण जहिड़ो आहे, इहो शिरक वारो जुमिलो इन आहे। अॻिते अलाह फरमाए थो वलक़द कज़ब असाबुल हिजरिल मुरसलीन, उहे जेके पहाड़नि वारा हुआ न उन्हनि ॾे असां रसूल मोकिलिया। ही पहाड़नि वारो छा नालो आहे हिन जो मतिलबु? चए थो आतई नाहुम आयातना, असां चए थो अलाह पाक फरमाए थो असां उन्हनि ॾे बि रसूल जे थ्रू आयतूं मोकिलियूं। व कानू अनहा मोरदीन, पर उहे बि हिनखे कोन लिखियनि। व कानू यन हितून मिलियल जवाल बुयूतन आमनीन, पर एक्सपर्ट वॾा हुआ जो पहाड़ में वॾा वॾा महल ऐं घर ठाहींदा, जेके अॼु ताईं मौजूदु आहिनि इन क़ौम जा। वरी अलाह साईं फरमाए थो जावज़ना बि बनी इसराईल अल बहर, जॾहिं मूसा अलैहिस्सलाम पंहिंजे क़ौम खे वठी तेज़ भॻो त फिरौन पोयां पियसि लश्कर सूधो, अॻियां दरियाह अची वियो। त पोइ अलाह ताला मूसा अलैहिस्सलाम खे चयो हण लठ जो हयईं त उहो रस्तो ठही पियो, पाणी हीअं वॾो पहाड़ थी पिया पाणी जा भित, पर विच ते ख़ुश्क हो। ऐं हुनखां इहे गुज़री विया। फ़तबऊं फिरौन व जुनूदऊं बगियूं वअदुआ, ऐं इहे जेको पोइ फिरौन ज़्यादती ऐं दुश्मनी हुनजे पोयां लॻो। पर पोइ जॾहिं अंदरि घिड़िया त अलाह ताला पाणीअ खे हुकुम कयो त ॻंढिजी पियो त पाणी ऐं ॿुॾण लॻा। हथ जी ब्रेक वठूं था, पोइ ॾसियां थो। अस्सलाम वालेकुम साईं, अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। तव्हांखे मां ॾसियां पियो क़ुरान जा अजाइब जेके तव्हांखे मां हीउ प्रोग्राम कयां पियो थो। सो ॾसियोमांव त जॾहिं उहो हज़रत मूसा वारा त लंघे विया, हे जो लंघिया त पाणीअ खे अलाह से मिली वञो, ॿुॾण लॻा। हाणे जेको फिरौन ख़ुदि जेको ॿुॾे थो उन जो अलाह ताला हिते ज़िक्र ॾिनो आहे। हता इज़ा अदरकुल ग़रक़, जॾहिं ॿुॾण लॻो काल त ओॾी महिल थो चए आमनतु अन्नहु ला इलाह, चए थो हाणे मां चवां थो अलाह हिकिड़ो आहे, सभु कम हू अकेला करे थो। ऐं ॿियो इलज़ी आमंत बि बनू इसराईल, जेको बनू इसराईल जंहिं अलाह खे मञे थो मां हुन ते ईमान आणियां थो। व अना मिनल मुस्लिमीन, मां हाणे मुस्लमान। असल में छा हो त फिरौन ऐं जे माण्हुनि जॾहिं हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे ॾिठो न त हुननि सम्झी विया त हीउ सचो आहे, ऐं हिन जा जेके हिन जेको नांग उठायो उहो बि सचो, पर पंहिंजो इक़्तिदार न पिए छॾनि। असांजा केतिरा माण्हू आहिनि रुश्वत मथां रुश्वत, पेजारनि मथां पेजारा, पर ख़बर अथनि त ग़लति कमु था कयूं। उहे हुनखे ख़बर आहे त फिरौन खे बि इहो यकीन हो त मूसा अलैहिस्सलाम सचो आहे, पर इक़्तिदार न पियो छॾे, मज़ा न पियो छॾे। त हाणे थो चवे त हाणे मां ईमान थो आणियां ऐं मां मुस्लमान आहियां। त अलाह ताला जे तरफ़ां जवाबु चएसि थो अल आन, चए थो हाणे, छो त हिन जी सकरात शुरू थी वई आहे। हाणे हिन जा जेको सो इहो रूह कढनि था पिया फ़रिश्ता, चए थो ॿुॾण वारो आहे। चए थो अल आन, पुछे थो हाणे वक़द असई तूं क़बुल, इन खां अॻु में त इनकार कंदे ऐं जेको सो वकुंत मिनल मुफ़्सिदीन, ऐं फ़साद कंदे, ज़ुल्म कंदे, माण्हुनि खे तकलीफ़ूं ॾींदे। पर अलाह साईं छा थो चएसि, फल योम, अॼु तोसां मां हिकिड़ी ॻाल्हि कंदुसि, नुन जी की बि बदनिक, तुंहिंजो जिस्म मां प्रिज़र्व कंदुसि, माना तुंहिंजो जिस्म जेको बॉडी आहे ॻरणु न ॾींदुसि। लितकून छाजे लाइ, लितकून लिमन ख़ल्फ़क़त आया, त ईंदड़ क़ौमुनि जे लाइ क़यामत ताईं तुंहिंजी निशानी मौजूदु हुजे त हीउ अहिड़ो फिरौन हो जो पाण खे अलाह चवाईंदो हो, या अलाह जो पाण खे एजेंट चवराईंदो हो त मां अलाह जे तरफ़ां हिन ज़मीन ते कमकार थो कयां। त चवंदो त तुंहिंजे जिस्म खे बचाईंदासीं त जीअं माण्हू क़यामत ताईं तोखे ॾिसनि। ऐं इहो जिस्म पोइ अलाह अहिड़ी टेक्नोलॉजी ॾिनी जो हुनखे ममी कयो वियो, ममी करे हिनखे रखियो वियो। पोइ कोई 100-150 साल इनखे क़बर मां कढियो वियो आहे, जेको हाणे वरी हिनखे अंदरि एयर कंडीशन में रखियो वियो आहे जिस्म खे, जेको अञा ताईं मौजूदु पियो आहे। त अलाह ताला चए थो तुंहिंजे जिस्म खे बचाईंदासीं त जीअं तूं ईंदड़ लाइ निशानी ठहीं। पर अलाह चए थो मूंखे ख़बर आहे इन कसीरनि मिनन्नास अन आयातिना लगाफ़िलून, लेकिन मेजॉरिटी माण्हू क़ुर पढ़नि कोन था माना सां, तंहिंजे करे उन्हनि खे इहा बि ख़बर कान्हे त अलाह ताला फिरौन खे बचाए रखियो वेठो आहे। तंहिंजे करे शेख इबिन तैमिया छा थो चवे, तमामु वॾो आलिम गुज़रियो आहे, चए थो मैं इस बात पर शर्मिंदा हूँ
कि मैंने कुरान के माना के अलावा और चीज़ों पर ज़्यादा वक़्त ज़ाया किया। माना असल आहे क़ुर जी माना पहुचाइण। त अलाह चवे छा थो, किताब हेॾा हेॾा लिखंदो, केरु थो पढ़े? 100 किताब जे हेॾियूं तफ़सीरूं, बाबा तफ़सीर त आलमनि जे लाइ, असांखे ज़रूरत ई कान्हे, असां त माना करे उन ते अमल कंदासीं। तफ़सीर जी उन खे ज़रूरत आहे जेको अमल करण खां कीबाए ऐं चवे त मूंखे साबित कयो त हीउ जेको अलाह हुकुम ॾिनो आहे इन में कहिड़ो फ़ाइदो आहे या लॉजिकली कहिड़ो फ़ाइदो, उनखे तफ़सीर खपे। तंहिंजे करे चए थो त इब्न तैमिया मां शर्मंदो आहियां त मां ख़ाम खां ॿियनि कमनि में पइजी वियुसि ऐं सिर्फ़ मैं इस बात पर शर्मंदा हूँ कि मैंने कुरान की माना के अलावा और चीज़ों पर ज़्यादा वक़्त ज़ाया किया। ही हिकिड़ो शख़्स आहे गैरी विल्स, इहो वॾो साइंटिस्ट हो, ईसाइन जो वॾो हिकिड़ो आलिम हो। उन खे ड्यूटी ॾिनी वई त क़ुरान पढ़े मां ग़लतियूं कढ। जॾहिं हिन क़ुरान पढ़ियो त छा थो चवे पढ़ण खां? गैरी विल्स इन शिकागो ह्यूमैनिटीज़ फेस्टिवल सेड, हिकिड़े वॾे फंक्शन में हिकिड़े मजमूए में चयईं, आई एम अशेम्ड, चए थो मूंखे शर्म थो अचे दैट आई रेड द क़ुरान सो लेट इन लाइफ। मां देरि सां छो क़ुरान ज़िंदगी में पढ़ियो, पोढ़ो थी छो पढ़ियमि। एंड आफ्टर आई रेड, जॾहिं मां क़ुरान खे पढ़ियो त बजाए इन मां त ग़लतियूं कढां, आई रोट अ मैसिव बुक, हिकिड़ो वॾो किताबु लिखियो अथमि जंहिंजो टाइटल आहे व्हाट द क़ुरान मेंट, क़ुरान जो मक़सदु छा आहे एंड वे इट मैटर्स, छो इहो अहम आहे, एंड नाउ आई बिलीव इन अलाह, हाणे मां अलाह खे मञां थो। इहे हिन माण्हू, असांजी घणी उमिरि थी आहे, के 60 साल, के 50 साल, 40 साल, ॿुधो तव्हां कॾहिं क़ुरान खे माना करे पढ़ी आहे त अलाह चवे छा थो? हे त चवनि था अंग्रेज़, असांखे शर्म थो अचे जो असां पोढ़ा थी क़ुरान पढ़िया आहियूं, तव्हांखे ऐं असांखे शर्म, मूंखे कॾहिं ईंदो शर्म, असांखे कॾहिं शर्म ईंदो त अलाह ताला जो क़ुरान पढ़ूं मरण खां अॻु में? अलाह ताला फरमाए थो अल्लज़ीन यस्तमिऊनल क़ौल, जेको इन क़ुरान खे तवजह सां पढ़े थो, फयत्तबिऊन अहसन, पोइ इन ते वसार अमल करण जी कोशिशि करे थो, उलाइक लज़ीन हदाहुमुल्लाह, अहिड़ा ई माण्हू आहिनि जिन खे रब हिदायत ॾिनी आहे, व उलाइक हुम उलिल अलबाब, इहे ई आहिनि ॾाहा माण्हू हिन दुनिया जा। इहे जेके औलिया उल्लाह आहिनि, इहे जॾहिं क़ुरान पढ़नि था त इनखे चइबो शेर ख़ुदा, ऐं पोइ इहे जेके माण्हू आहिनि इहे उलिल अलबाब चइबो, इहे पोइ जमायत ठाहींदा, छो त ला इस्लाम इल्ला बि जमा। इहे ॾाहनि माण्हुनि खे जेके क़ुरान पढ़ी चुका आहिनि, सम्झी चुका आहिनि, इन्हनि खे हिकिड़ी जमायत ठाहिणी आहे। छाजे लाइ ठाहींदा? मुल्क मां बुराई ख़तमु करण लाइ। पोइ जान वञे, जान बि ॾींदा, माल ॾींदो त माल बि वञे। इहा जमायत लाज़िमा, ला इस्लाम इल्ला बि जमात, ऐं ला जमात इल्ला बि इमारा, अमीर हूंदो, अमीर जे हथ ते तव्हांखे बैत करणी पवंदी। हिन वक़्तु पाकिस्तान में अहिड़ी का जमायत कान्हे सवाइ डॉक्टर इसरार अहमद जे। हुन सॼी चईंदोमांसि क़ुरान की में चकी फिराता हूं हीरा के लॻेंगे, हाणे हीरा हुन में अचनि पिया था। हुन भैयत जे बुनियाद ते हिकिड़ी जमायत ठाही आहे। पहिरीं त इन जमायत जो कमु आहे त माण्हुनि खे क़ुरान पहुचायूं, पाण पहिरीं पढ़ूं, माना असांजो हथियार क़ुरान आहे। उन खां पोइ जेको आहे सो असांजो, जीअं असांखे ताक़त मिलंदी त असां बुराई खे ख़तमु कंदासीं, पोइ जान वञे त वञे, ऐं जेको आहे सो पैसो ख़र्च ते थिए। हिन वक़्तु असां माण्हुनि ताईं क़ुरान पहुचाइण जी कोशिशि कयूं पिया था। असांजो हिन वक़्तु जेको अमीर आहे शुजाउद्दीन शेख साहिबु आहे, जंहिंजा तव्हां बयानु ॿुधंदा हूंदव। त ॻाल्हि आहे त इहो जो कमु छा आहे अहिड़ी जमायत जो, ज़ुल्म खे मटाईंदा, मज़मूननि जी मदद कंदा, सूरह निसा आहे नंबर 75, माल जान खां जिहाद कंदा, सूरह तौबा आहे नंबर 49, कुफ़ार ऐं मुनाफ़िक़नि खां जिहाद कंदा, सूरह तहरीम। पोइ इहे आहिनि ख़ुदा जा शींहं ऐं इहे वेंदा जन्नत में। बाक़ी अलाह फरमाए थो भला तकूनू, तव्हां अहिड़ा न थियो कल्लज़ीन कालू समेना, जो चवंदा असां त ॿुधो क़ुरान, वहुम ला यसमऊन, ख़बर बि कान पवंदी छा ॿुधो अथनि। अहिड़ा माण्हू बि आहिनि। पोइ अफ़ला यसमऊन, अलाह चए थो तव्हां ॿुधो छो नथा? छा कननि में ॿूच अथनि छा पियल? न, सम्झनि कोन था। या अफ़ला यंज़ुरून, ॾिसो कोन था छा? अखियुनि खां अंधा आहिनि छा? न, ॾिसनि कोन था, बल्कि नतब अला कुलूबिहिम, इन जी दिलनि ते ठपो लॻी वियो आहे। फ़हुम ला यसमऊन, जो ॿुधनि बि था तॾहिं सम्झनि कोन था त अलाह छा थो चए। इन्हा ला तामल अवसार, एक्चुअली फिज़िकली अखियूं अंधियूं कोन अथनि, वलाकिन तामल कुलूब, जो दिलि अंधो थी वियो आहे, अल्लती फी सूर, जेके छा हिते अथनि। उन खां पोइ अलाह ताला फरमाए थो व कज़ालिक जअलना लिकुल्ल नबीन अदुवन शयातीनल इंस वल जिन, चए थो त हिन असां तव्हांजे लाइ आज़माइश लाइ ऐं अलाह जे नबियुनि जे लाइ असां शैताननि खे पावर ॾिनो त उहे, ऐं वरी उहे शैतान पाण इंसाननि मां पाण जा एजेंट ठाहिनि था। उन्हनि जो नालो आहे शयातीनल इंस, माना इंसाननि मां शैतान। उहे एक्चुअली जिन न आहिनि, उहे आहिनि असां जहिड़ा इंसान, पर जिन उन्हनि सां मिली उन्हनि खे पीर ठाहियो आहे, ऐं माण्हुनि जे घर जूं ख़बरूं अचे हुनखे एडवांस में ॾियनि था, जिन खे हू करामतूं करे हलाए थो।
त चए थो त इहे दुश्मन तव्हांजे लाइ मां अलाउ कयो आहे इन शैताननि खे, ऐं जेके शैतान इंसाननि मां कूड़ा पीर ठाहिनि था इन्हनि खे मां अलाउ कयो आहे। यू ही बादुम इला बादिन, इहे हिक ॿिए सां ॻाल्हाए सघनि था। ज़ुख़ुरफल कोर गुरूर आहे, पर इन्हनि जिन्हनि जो इन इंसाननि खे धोखो ई ॾियणो आहे, छाकाणि त इहो नथा चाहिनि त इहे जेके पीर आहिनि इहे वरी जन्नत में वञनि। तंहिंजे करे उन्हनि खे पीरनि खे छा अचे चवंदा, पहिरियों धोखो कहिड़ो ॾींदा, चवंदा अस्सलाम वालेकुम साईं, असां फ़रिश्ता आहियूं, अलाह जी तरफ़ां आया आहियूं ऐं तव्हांखे ख़ुशख़बरी ॾियणु आहियूं। पोइ चवंदा कहिड़ी ख़ुशख़बरी? चई ख़ुशख़बरी इहा आहे त तूं हाणे पाक थी वियो आहीं, तूं बिना वुज़ूअ जे निमाज़ पढ़ंदे। अहिड़े क़िस्म मां हुनजी पलीती जेका क़ाइमु रखंदा, उन खां कमु वठंदा। अलाह फरमाए थो वलो शाह रबुक मा फ़अलू, अलाह चए थो जेकॾहिं मां चाहियां त इहा फैसिलिटी न ॾियां हा, फ़ज़रहुम, तव्हां हिनखे छॾे ॾियो, वमा यफ़्तून, जेको कूड़। छाजे लाइ इहा थो करे? इम्तिहान असांजे लाइ, जो जन्नत एॾी वॾी शइ आहे, इहा जन्नत मुफ़्त में कान ॾींदो। तव्हांखे इन्हनि माण्हुनि खां बि कमु एखरास करिणो पवंदो, इन्हनि खां बचिणो पवंदो, पर छाकाणि त इहो क़ुर में ॾिनो अथसि न, पोइ इंफॉर्मेशन त ॾेई छॾी अथई। पोइ बि जेकॾहिं असां इन जे ट्रेप में फासी वञूं ऐं चऊं त वाक़ई हिन वटि करामत आहे, असांखे घर जी ॻाल्हि ॿुधाए त चऊं हीअ करामत आहे, इहो जिन ॾसी अथसि। त अलाह फरमाए थो, तंहिंजे करे इहे माण्हू आहिनि जेके जिन जे तालुक़ु जिन्हनि सां आहे, ऐं इहे ड्रामेबाज़ी कनि था, पलीत आहिनि, इन्हनि जी पलीती क़ाइमु रखनि था। तंहिंजे करे अलाह फरमाए थो इन्नमा ज़ालिकुम शैतान, इहे शैतान जो दाव आहे, युख़विफ़ ओलियाहू, जेके हिन तव्हांखे कूड़नि पीरनि खां डिॼारीनि था। फला तख़ाफ़ुहुम, ख़बरदार इन्हनि खां न डिॼो, ख़ाफ़ूनी, अलाह चए थो रुॻो मुंहिंजो ख़ौफ़ दिलि में पैदा कयो, इन कुंतुम मोमिनीन, जेकॾहिं मोमिन आहियो। वरी जेके आहिनि से हिकिड़ी शइ आहे जेका मुआशिरे में हले थी, त ईसाई बि जेके आहिनि से चवनि था त ट्रिनिटी, माना टे अलाह आहिनि, फादर, सन एंड होली गोस्ट, माना अलाह जो पुटु ईसा अलैहिस्सलाम ऐं हज़रत जिब्राइल, इहा ट्रिनिटी आहे, इहे टई हिकु आहिनि। त अलाह चए थो लक़द कफ़र लज़ीन क़ालू इन अल्लाह सालिसु सलासतिन, जेके चवनि था त अलाह टिनि शेप्स में आहे, इहो कुफ़र आहे। वमा मिन इलाहिन इल्ला इलाहु वाहिद, अलाह सिर्फ़ु हिकु आहे। व ऐं लम यंतहू अमा यकुलून, जेकॾहिं इहे ट्रिनिटी करण वारा जेकॾहिं नथा सुधरनि, इहे नथा छॾनि, त इहे मसन लज़ीन कफ़रू मिनहु अज़ाबुन अलीम, त इन्हनि खे अज़ाब अज़ीम मिलंदो। हाणे अचो त ड्रिजूं, छो त असां वटि बि ट्रिनिटी पचे पई थी, पचे, अञा पकी कान्हे, पचे पई थी, पर पहिरें ॿियनि जी ॾिसो। हिंदुनि में ट्रिनिटी आहे, हिंदू ट्रिनिटी कॉन्सेप्ट, ब्रह्मान विष्णु ऐं शिवा, आहे हिकिड़ो भॻवानु, पंहिंजा टे शेप आहिनि। ब्रह्मान माना क्रिएशन कंदो, ऐं जेको आहे सो हिकिड़ो जेको ॿियो आहे उहो रिज़्क़ ॾींदो, ऐं ॿियो जेको आहे सो अज़ाब ॾींदो। वरी क्रिस्टिनिटीअ में बि ट्रिनिटी आहे, फादर, सन एंड स्पिरिट, इहे इन्हनि में आहे त ख़ुदा टिनि शेप में आहे। अचो मुस्लमाननि में जेका ट्रिनिटी ठहे पई थी, कची आहे, पर क़ुर इन खे रोकियो वेठो आहे, पर जेसिताईं क़ुर खे जेकॾहिं छॾे ॾींदव त इहा ट्रिनिटी पची वेंदी। अलाह अज़ व जल त सभु को मञे थो। हाणे चवंदा त मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बि अलाह हुआ, हक़ीक़त में ही वेस मटाए आयो आहे। शेर ॿुधो, इमाम अहमद रज़ा बरेली जो, वही जो मुस्तवी अर्श था ख़ुदा होकर, उतर पड़ा है मदीने में मुस्तफ़ा होकर, इहो आहे न, इहो ट्रिनिटी फटे थी। वरी होॾां अली रज़ा रज़ी अलाह अनहु, वरी जेके ॿिया हाणे चवंदा अली अलाह हुआ, अली अलाह हुआ, इहा ट्रिनिटी असां वटि पचे पई थी। तंहिं करे अलाह पाक असांखे इन खां पनाह में रखे। उन खां पोइ अचे थो अलाह साईं फरमाए थो या लज़ीन आमनू इनमल ख़मर, जेको शराब आहे, मैसर जुआ जो क़िस्म आहे, अंसाब जुआ जो क़िस्म आहे, व अज़लाम जुआ जो क़िस्म आहे, इहे रिजिसन, इहे पलीत शयूं आहिनि, मिन अमल शैतान, शैतान जे, फ़ज्तनिबू, इन खां बचो, लअल्लकुम तुफ़्लिहून, इहे क़िस्मनि खां तव्हां बचो। छो त इहे शयूं अहिड़ियूं आहिनि जो जेकॾहिं तव्हां इन में वेही इहो प्ले कंदव त तव्हां खां निमाज़ बि यादि कान थींदी। छो जे खटंदव त चवंदो वधीक पैसा कमाया, जे हाराईंदो त चवंदो जेकॾहिं हींअर निमाज़ ते वेंदुसि त हे त मुंहिंजा पैसा खणी वेंदो, थी सघे थो चांस मिले त मां पंहिंजा पैसा वापसि कयां। तंहिंजे करे इहे जेके इहे जुआ जा क़िस्म जेके आहिनि, इहे हिननि कैटेगरीज़ में आहिनि। कहिड़ा कहिड़ा? लॉटरी, बिंगो, कार्ड गेम्स, स्किल गेम्स, बाउलिंग, पूल, गोल्फ, स्पोर्टिंग इवेंट्स, हार्स डॉग ट्रैक, कैसीनो गेम्स, ऑनलाइन वेगरिंग, स्टॉक मार्केट, इहे सभई जुआ जा क़िस्म आहिनि जेके हिते क़ुर में अलाह असांखे ॾसियो आहे। उन खां पोइ
इब्राहिम अलैहिस्सलाम जॾहिं हो पंहिंजे पीउ सां, तुंहिंजो पीउ नंढियूं नंढियूं मूर्तियूं ठाहींदो हो अलाह जे वलियुनि जी, उन जी शिकिल जी। चए थो कज़ालिक नुरीय इब्राहिम मलकूत समावात वलद यकून मिनल मूक़नीन। हाणे जेके इन जी जेके 3 बुत लॻल हा न इब्राहिम अलैहिस्सलाम जे ज़माने में, जेके हिन जे पीउ ठाहिया, असल में इहे जेके बुत हा इहे हा आसमान जे शयुनि जा। त अलाह ताला चए थो इब्राहिम अलैहिस्सलाम खे एॾां तवजह कयईं त जीअं हुनखे ख़बर पवे त इहे जेके हिननि जा बुत लॻाया अथनि इहे कम जा न आहिनि। हाणे छा हो, इन इब्राहिम अलैहिस्सलाम इराद यस्तर्ज क़ौम बिहाज़ल कौल, ऐं त जीअं माण्हुनि खे सम्झाए त जेका तव्हां ख़ता कयो था, ऐं इहे छा कंदा हुआ, इन्हनि तारनि जी, सिज जी ऐं चंड जी इबादत कंदा हुआ। त छा थियो त ॾिठईं त इहो पंहिंजो तारो आहे उहो लही थो वञे, त पोइ चई इहो ख़ुदा कीअं थींदो। वरी चंड खे ॾिठईं त चंड राति जो चिमके पियो, चई वाह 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 जो वॾो आहे, इहो पक ख़ुदा आहे। पर लही वियो त चई इहो ख़ुदा कीअं थींदो। वरी सिज जेको सो चई इहे वॾो ख़ुदा आहे, पर इहो बि लही वियो। त तॾहिं चवणु लॻो त इहा ख़ता था कनि, इहे मुंहिंजा ख़ुदा थी न सघनि। तंहिंजे करे जेके 3 मूर्तियूं, इहे तफ़सीर मां खणो, 3 मूर्तियूं लॻलियूं तारनि वारी, ऐं नंढा ॿार हिन खे पूॼींदा हुआ। उन खां पोइ आहे होन्सू गॉड ऑफ ड्यूनर, जेको आहे इजिप्ट जेका आहे सा इहो कंदा हुआ। वरी हीअ आहे जेको चंड जो ख़ुदा। वरी आहे ऊटूम गॉड ऑफ सन, जेका हिन जी शिकिल आहे। इहे हुयूं मूर्तियूं लॻल उते, जंहिंमें हुननि जेको आहे सो इब्राहिम अलैहिस्सलाम हिन खे सिज वारे ऐं चंड वारे खे ड्राहे, बाक़ी तारनि वारे न, तारनि वारे ऐं चंड वारे खे ड्राहे, सिज वारे खे छॾियो। पोइ अची वेहणु लॻसि त चवंदो त मूं न ड्रातो आहे, इन वॾे ड्रातो आहे, इन खां पुछो। चई जॾहिं तव्हांखे पुटु इहो थो ॾिए, सभु करे थो, त हुनखे ड्राहे नथो सघे। ऐं पोइ चवंदा इहो कमु, पोइ पाण जा हथ बि कोन था चुरनि, पोइ तव्हां कहिड़ा कमु था कयो। उन खां पोइ अलाह फरमाए थो क़ुर में, या युन्नास तक़ू रब्बकुम अल्लज़ी ख़लक़कुम मिन नफ़्सिन वाहिद। अलाह चए थो तव्हां अलाह खां ॾिजो जंहिं तव्हांखे हिकिड़ी डिज़ाइन, हिकु नफ़्स जी जेका डिज़ाइन आहे उन मां सॼा माण्हू पैदा कया। तव्हां जेकॾहिं अंग्रेज़ खे खणो, हिकिड़े अफ्रीकन खे ख़बरो, उन जिस्म खे खोलींदो त दिलि जी डिज़ाइन साॻी, फिफड़नि जी साॻी, फंक्शन साॻा। तंहिंजे करे जेके सर्जन हूंदा आहिनि हिकिड़ो ई हूंदो आहे सॼे दुनिया जे माण्हुनि जे लाइ। पोइ ख़लक़ मिनहा ज़ौजहा, ऐं पोइ इन मां उन जी घरवारी पैदा थी। पोइ बसि मिन हुमा रिजालन कसीरऊं निसा, पोइ उन मां अक्सरियत मर्द ऐं औरतूं पैदा थियूं। हाणे रिजालन कसीरऊं व निसा माना मर्द थोरा माइनि खां वधीक आहिनि आयत जे तर्जुमे जे मताबिक़। त माना औरतूं मर्दनि जे मुक़ाबले में स्लाइटली घटि आहिनि, छो त रिजालन कसीरा जो लफ़्ज़ आहे व निसा। अचो वर्ल्ड, हा वर्ल्ड पॉपुलेशन ते अचूं था, त जेका करंट पॉपुलेशन 7.8 बिलियन आहे, तंहिंमें जेके मर्द आहिनि 50.4% आहिनि ऐं मायूं आहिनि 49.6%। इहा अलाह ताला ॾिसो क़ुर में बि चई आहे त जीअं औरतूं थोरियूं इन लाइ घटि आहिनि त जीअं औरतुनि जी इज़त थिए ऐं उन्हनि जी वैल्यू थिए। ब्रेक वठी पोइ वरी इनशाअल्लाह तव्हांखे अॻिते ॿुधायां थो। त अलाह ताला असांखे ॾसियो त मर्द औरतुनि खां थोरा वधीक आहिनि। मां तव्हांखे परसेंटेज ॿुधाई, लेकिन जेको आर्टिफिशियली इन शइ खे डिस्टर्ब कनि था, तबाह था। हाणे चाइना छा कयो, 1 चाइल्ड पॉलिसी, 1 चाइल्ड पॉलिसी अलाए 30 साल हलायूं। इन में छा हो त भई हिकिड़ो ॿारु पैदा कयो, बसि 2 न थींदा। हाणे जेको साइंस तरक़ी करे चुकी, तंहिंजे करे जेको आहे सो हू जीअं माई खे प्रेगनेंसी थिए पई त टेस्ट करे ॾिसनि पिया त औरत आहे या पुटु आहे। पोइ ॾिठो त छोकिरी आहे त चई इहो केरु आयो। वरी जेसि ताईं पुटु न पियो थिए तेसि ताईं पिया केरु आहिनि। हाणे नतीजो थियो त चाइनीज़ जे केतिरनि प्रोविंसिस में हिकिड़ो प्रोविंस आहे जंहिं मूं स्टडी कई त उते तक़रीबन 3.5 करोड़ मर्द आहिनि जंहिंजे लाइ मायूं कोन्हनि। हाणे इहो छा थींदो, इहे मारींदा हिक ॿिए खे, इहा ॻाल्हि आहे। वरी अलाह फरमाए थो, इन लज़ीन कफ़रू बि आयातिना सौफ़ नुस्लीम नारा, जेके काफ़रनि उहे जहन्नम में वेंदा। कुल मां नज़जत जुलू, जॾहिं हिन जूं जेके खलूं आहिनि न, जॾहिं ॻरी वेंदियूं, बदल नाहुम जुलूदन, त वरी नई मटाईंदा। रीज़न छाजे लाइ आहे, जेकॾहिं तव्हां असां खल ते तव्हां जेकॾहिं गौर कंदव त हीउ जेको सेंसर आहे खल में, इहो गर्मी थो पैदा करे। हीउ जेको सेंसर आहे इहो रोशनीअ खे टेस्ट थो करे। हीउ जेको सेंसर आहे इहो सूर थो पैदा करे। हिन में तव्हांखे थधि थी महसूसु थिए, सम्झव त
हाणे इहे जेके सेंसर आहिनि इहे माना टार्चर ॾुख गर्मी सभु इन खल में फील था थियनि। हेठि इहे सेंसर ई कोन्हनि के। जेकॾहिं इहा खल न हूंदी त न को तव्हांखे सूरु थींदो, न को तव्हां सड़ंदव, तॾहिं बि सूरु कोन थींदव। सिर्फ़ु इहा खल आहे जंहिंमें तव्हांजो पेन आहे। त क़ुर छा थो चए, जॾहिं हिन जूं खलूं सड़ी वेंदियूं, कुल मां नज़ जुलूदम बदल नाहम जुलूदन गई रहा, त वरी नई खल ॾींदासीं। छाजे लाइ? ल यज़ूकू अज़ाब, त जीअं अज़ाब चखनि। हाणे इहा साइंटिफिक ख़बर क़ुर 1500 साल नबी साईं खे त कान हुई त इहे खल में सेंसर आहिनि पेन जा। तंहिंजे करे अलाह चयो जॾहिं खल सड़ंदी वरी नई खल ॾींदासीं, हिन खे सूरु कंटिन्यू रहे। उन खां पोइ पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माण्हुनि ॾे मुल्कनि ॾे ख़त लिखिया, जेके बि अहले किताब हा। चई का कुल या अहल किताब तालो इला कलमतिन सवाइन बैनना बैनकुम, चई घटि में घटि तव्हां ऐं असांजे क़ुराननि में जेके कामन ॻाल्हि आहे, तव्हां क़ुराननि खे मटाए छॾियो आहे, पर अञा वॾो पोर्शन तव्हां वटि मौजूदु आहे जेको हिन क़ुर वारो आहे। त भला अचो त इन कामन पोर्शन ते त हलूं न। ऐं उन में जेको कामन कहिड़ियूं शयूं आहिनि? नंबर 1 जेको आहिनि अञा मौजूदु हिंदुनि जे वेदनि में बि आहिनि, अल्लाह नाबुद इल्लल्लाह, अल्लाह खां सवाइ ॿिए कंहिंजी इबादत कोन कंदासीं। वला नुशरिक बि शैया, अल्लाह जे मुक़ाबले में कंहिं बि बुज़ुर्ग खे कोन चवंदासीं मोल खे त तूं अल्लाह खां कमु कराए ॾे, अल्लाह सां शिरक न कंदासीं। वला यतख़िज़ बादना बादन अरबाबन मिन दूनिल्लाह, ऐं हिन दुनिया में कंहिं बि जहिड़े कंहिं बि बुज़ुर्ग खे इहो असां अथॉरिटी न ॾींदासीं त अरब अलाह वारा हुकुम करे या रब थी वञे, ईअं कोन थींदो। पोइ अचो फ़ैन तवलऊ, पर जे नथा अचो हिननि कामन ॻाल्हियुनि ते, फ़क़ूलू, त तव्हां चओ हिननि खे अशहदू बि अन्ना मुस्लिमूं, त असां मुस्लमान। इहा साॻो लिखियो अथनि। हाणे अचो हिंदुनि जो जेको वेद आहे उन में आहे असां वटि आहे अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन, त इन जो तर्जुमा तमामु तारीफ़ अल्लाह करे तमामु जहानों का परवरदिगार है। हुननि जे वेद रग वेद जी आयत नंबर 181 में इन जो तर्जुमा इस दुनिया के बनाने वाले के लिए तारीफ़। कामन आहे न इहा ॻाल्हि। वरी अचे थो इहदिन सिरातल मुस्तक़ीम, असां चऊं था हमारे सीधे रास्ते की रहमा फरमा। वरी हिंदू था चवनि या रगवेद 1640 हमको हमारे फ़ाइदे के लिए सीधे रास्ते पे लॻा। इन्हनि जा रग वेदनि में बाहि त हिकु अलाह खां घुरो। तंहिंजे करे जेको आहे सो वरी ॿियो मिसाल थो अलाह साईं ॾिए, इन अल्लाह ला यस्तही ऐं यज़रब मसलन मां बऊदतन फमा फ़ोका। अलाह मच्छर जी बि मिसाल ॾेई सघे थो क़ुर में। त जेके आहिनि से काफ़र चवणु लॻा हे वरी कहिड़ो क़ुर मच्छर जूं ॻाल्हियूं थो करे। बाबा हे मच्छर जी तव्हां डिज़ाइन त ॾिसो न, हे हिकिड़ो अहिड़ो हेलीकॉप्टर आहे जंहिंमें अलाए केतिरियूं मोटरूं आहिनि, छा हुनजी मेन्यू वग़ैरह। हे हेलीकॉप्टर हिन जे मुक़ाबले में ॼण त कुझु बि न आहे जेको ठाहिनि था। तंहिंजे करे अलाह फरमाए थो त नसियान ज़िक्र लाह मौत कुलूबिम, जेको अलाह जे ज़िक्र खे विसारे थो इन्हनि जी दिलि मुअल आहे, मरी थी वञे। पर नसियान ज़िक्र लाह, अलाह जे हिन क़ुर खे विसारणु, मौत कुलूबहम व अजसाम क़बल क़बूर, क़बूर ऐं जा जिस्म क़बर खां अॻु ई क़बर थी था वञनि। व अरवाहम फी वहशत में जुस्म, ऐं जेके रूह आहिनि न तव्हांजे हिन दिलि में वहशी थी था वञनि त असांखे कहिड़े माण्हूअ जे अंदरि असांखे विधो विया। व लई सलम हता नुशूर नुशूर। उन करे हज़रत इब्न अब्बास खां रिवायत आहे त जेका बि क़ौम मिशका शरीफ़ में जेका क़ौम गनीमत में ख़यानत कंदी, माना रुश्वत वठंदी, अलाह उन जे दिलनि में रोब विझी छॾींदो। जंहिं क़ौम में ज़ना आम थी वेंदी उन्हनि में मौत वधी वेंदा। जेका क़ौम माप तौर में घटिताई कंदी उन्हनि जो रिज़्क़ ख़तमु कयो वेंदो। ऐं जेका क़ौम नाहक सां फ़ैसिला कंदी उन में क़त्लु गारतगिरी आम थींदी आहे। न हींअर कोन था कोर्टूं फ़ैसिला कोन थियूं कनि। ॾिसो त जजनि छा चयो आहे, जीअं असांखे असांखां ज़ोरीअ था फ़ैसिला कराए वञनि। त जॾहिं तव्हांजो इंसाफ़ न थींदो त खून वधंदा। हाणे छा आहे, हिकिड़े माण्हू क़तलु थियो न, हाणे ऑप्शन छा आहे त वञनि कोर्ट में, उते वञी चवनि त साईं असांजो क़तलु थियो आहे, हिन माण्हूअ खे मारियो। साल लॻी वेंदा। वरी वकील साईं वॾा वॾा अची वेंदा जेके साबित कंदा त हिन मारियो ई कोन्हे को। पोइ हा ऑप्शन वञी इहो ई बचियो आहे त मारियो त मारियो। इहो आहे जेका चए थो त वधी वेंदी। ऐं जेका क़ौम अहद खे टोड़ींदी, वाइदा करे फिरी वेंदी, जीअं असांजो हे जेके इलेक्शन में वाइदा कंदा आहिनि पोइ वरी फिरी वेंदा आहिनि, उन ते सननि दुश्मन खे मुसलत कयो वेंदो। रवा मालिक। तंहिंजे करे अलामा इक़बाल चए थो परवाज़ है दोनों की उसी एक फ़िज़ा में। ॿ आहिनि पखी, ॿई इन साॻे फ़िज़ा में आहिनि। कर्ज़ का जहाँ और शाही का जहाँ और, अल्फाज मानी में तफ़ावत नहीं लेकिन मुल्ला की अज़ान और मुजाहिद की अज़ान और। तंहिंजे करे हिन में अचे थो, चए थो त अल ज़ंब ला युनसा
वल बिर ला यबला, माना गुनाह विसारियो न वेंदो, नेकी पुराणी कान थींदी। व दयान ला यमूत, अलाह ताला कोन मरंदो। फ़कुन कमा शेद, जेको वणई सो कर। शाह लतीफ़ इन ते चए थो, विखर सो वहाए जो पीए पुराणो न थिए, वेचींदे विलात में ज़रो थिए न ज़ाए, सा का हड़ हलाए आगह जंहिंजी उभई। उन खां पोइ वरी अचे थो, सच कह दो, अल्लामा इक़बाल, सच कह दो ए ब्राह्मण गर तू बुरा न माने, तेरे सनम खुदों बुत हो गए पुराने, पत्थर की मूर्तियों में समझा है तू खुदा है, खाके वतन का मुझको हर ज़रा देवता है, तहजीब के आज़हस ने तरशवाए सनम और, मुस्लिम ने भी तहरीम किया अपना हरम और, इन ताज़ा खुदाओं में सबसे बड़ा वतन है, जो पेरहन उसका मज़हब का कफ़न है। उन खां पोइ ॿी जाइ ते अचे थो त अक्सर नास, वापार में वॾे वॾो खसारो वारो उहो आहे, अक्सर नास सफ़क़तिल मिन अज़ब आख़िरतहू बि दुनिया, जंहिं पंहिंजी आख़िरत ॿिए जे दुनिया जे करे विञाई। माना हिकिड़ो माण्हू चमचा थियनि था, पोइ जेको आहे सो उन खे रुश्वत ॾियारण लाइ पंहिंजी आख़िरत विञाए, हुन जी दुनिया थो टाहे, पंहिंजी आख़िरत थो विञाए। तंहिंजे करे इन्हनि आफ़ीसरनि खे, इन क्लर्कनि खे, तव्हां पंहिंजे आफ़ीसरनि जे चवण ते ठॻियुनि जा कागज़ न ठाहियो, छो त ॾोकड़ त उहो वठंदो, तोखे मिड़ई इन खंघि ई थोरो तूं ॾींदो, तूं उन्हनि खे दुनिया ॾियण जे लाइ पंहिंजी आख़िरत थो विञाई। तंहिंजे करे जेको आहे सो शाह लतीफ़ चए थो, फरिया पसी फेण खरे खीर न चखियो, दुनिया कारण दीन विञाए विल्हा थिया। वरी ॿी जाइ ते अचे थो त हदीस शरीफ़ में अचे थो, अल अदा अमानत इला मन एतमन तक, जेका तो वटि अमान रखी त उन अमानत खे बासलामत मोटाए ॾे, वला तख़ुन मन ख़ानक, ऐं जेको तोसां ठगी करे तूं उन सां ठगी न कर। हाणे चए मूंसां ठगी कई थी त मां हिन सां ठगी कयां। शाह लतीफ़ इन हदीस में चए थो, चङनि सां चङायूं ईअं हर को हो, तो जीअं करे न को बुछड़नि सां भलायूं। वरी ॿी जाइ ते हदीस शरीफ़ में अचे थो, इस्तईनू अला क़दाइल हाजात, ज़रूरतनि खे पूजे करण लाइ ॻुझ ॻोह खां कमु वठो। भई कितमान पर इन कुल ज़ी नेमतनि महसूस, छो त हर नेमत वारे बीठल माण्हू साड़ कयो वेंदो, तंहिंजे करे तव्हां शोबाज़ी न कयो पंहिंजे नेमतुनि जी घणी, छो त इन में माण्हू तव्हां सां साड़ कंदा। शाह लतीफ़ चए थो, निहाईअ खां नींहुं सिख मुंहिंजा सुपरी, सड़े सारो ॾींहुं ॿाहिरि ॿाफ न निकिरी। वरी अचे थो हदीस शरीफ़ में, असलिम तस्लिम युतिक अल्लाह अजरकल मरतैन, याने इस्लाम आण त सलामत रहंदे अल्लाह ताला तोखे ॿीणो अजर ॾींदो। शाह लतीफ़ फरमाए थो, वहदउल्ला शरीक ल जे उतोसी ईमान, तिन मंझियो मुहम्मद कारणी कल्ब साण लिसान, उफ़ाइक में फरमान ओतड़ कहन ओलिया। वरी अचे थो त इश्तदी अज़मत तन फरिजी, माना इन जो हदीस शरीफ़ में अचे थो त ए सख़्ती इंतिहा खे पहुच त खुली पवी। माना अल्लाह ताला जॾहिं सख़्ती कंदो आहे न, असीं चवंदा आहियूं अल्लाह साईं जेको हाणे आहे न आज़माइश वठि, या त माफ़ी ॾे पर वठि त जीअं जान छुटे। त तंहिं ते शाह लतीफ़ चए थो, ॾुखनि पुठियां सुख सिघा थींदई ससुई, पेर में छॾ पिरीअ जो तोड़े लुकूं लख, ॾूरज पासे ॾुख त पवे ॿाझ ॿरो चखे। उन खां पोइ वरी हदीस शरीफ़ में अचे थो त उतलू रिज़्क़ मिन ख़याब ख़बायाल अर्द, माना ज़मीन जे पोखुनि मां या खाणनि मां रिज़्क़ जी ॻोल्हा करियो। तंहिं ते शाह लतीफ़ चए थो, मुंद थी मंडल वॼिया, ताड़े कई तंवार, हारियुनि हर संभाया, सरहा थिया सिंगार, अॼु पिणु मुंहिंजे यार वसण जा वेस कया। माना तव्हांखे ज़मीनुनि मां अलाह तव्हांखे रिज़्क़ ॾींदो। उन खां पोइ अचे थो त आयदी अदुअक नफ़्सुक अल्लदी बैन जनई बिक, याने जान बिक, याने तुंहिंजो वॾे में वॾो दुश्मन तुंहिंजो नफ़्स आहे, जेको तुंहिंजे ॿिनि पासनि जे विच में आहे। तंहिं ते शाह लतीफ़ चए थो, वहदउ ला शरीक ल, चई चवंदो आ, फ़र्ज़ वाजिब सुनतूं तीनूं तुर्क में पाए पढ़, तर्क न कर, तोबा संदी तस्बी पढ़ी सा पुॼाए, नंगा पंहिंजे नफ़्स खे का सही राह सुहाए, त संदे दोज़ख बाहि तो ओॾियाई न अचे। माना तुंहिंजो वॾे में वॾो दुश्मन कहिड़ो आहे, नफ़्स आहे, जेको तोखे ॿिन्ही पासनि जे विच में आहे। उन खां पोइ ॿी हदीस शरीफ़ में अचे थो त इक़्तिसाब निस्फ़ मईशा, माना जेकॾहिं तव्हां विचथरे नमूने सां हलंदव त ॼण तव्हां अधु पैसा कमाया। पोइ तवदुद इल नास, ऐं माण्हुनि सां दोस्ती रखणु निस्फ़ अकुल आहे, माना माण्हुनि सां दोस्ती ॼण अधु अकुल थी वियो। पोइ हुस्न सुवाल निस्फ़ुल इल्मु, ऐं सुहिणे नमूने सुवाल करणु अधु इल्मु आहे। शाह लतीफ़ चए थो, मोहबत पाए मन में, रंडा रोड़िया जिन तिन जो सराफ़न अण तोरियो आगायो।
उन खां पोइ हदीस में चए थो अल बला मोकिल बिल मंतिक, यानी केतिरियूं मुसीबतूं ज़बान जे ॻाल्हाइण सां पैदा थियनि थियूं। तंहिंजे करे शाह लतीफ़ चए थो हू चवनी तूं मचो वातां वराए, अॻु अॻराई जो करे ख़ता सुखाए, पांद में पाए वियो कीने वारो कीन की। उन खां पोइ अल हया ख़ैर कुल्लू, हया करणु सॼे में सॼो भलो आहे, हया करणु सॼे में सॼो भलो आहे। शाह लतीफ़ चए थो तोते लॼ लतीफ़ जी आहे संधी आम, ढके ढोल गुज़ार लॼ मुंहिंजी लोक में। उन खां पोइ अचे थो त अल ख़ुल्क़ हसन युज़िब ख़ताया, सुहिणो इख़लाक़ गुनाहनि खे ईअं ॻारे छॾे थो कमा युज़ी माल जलीद, जीअं पाणी पारे खे ॻारे छॾे थो। ऐं व ख़ुल्क़ुसी ऐं जेको बुछड़ो जेको आहे इख़लाक़ युफ़्सिल अमल, अमल खे ईअं ख़राबु करे छॾे थो कमा युफ़्सिल खल असल, जीअं सुरको माखीअ खे कंदो आहे। शाह लतीफ़ चए थो मुंहिंजे मदायनि जी कल्ह पिरियां पई, कॾहिं कोसा न थिया ॾोरापो ॾेई, साजन सभई ढकियमि ढोल ढलायूं। उन खां पोइ अचे थो ख़मर जमाल इस्म, त शराब गुनाहनि जी पाड़ आहे, शराब गुनाह जी पाड़ आहे, इन मां सभु गुनाह हितां था निकिरनि। शाह लतीफ़ चए थो मकर सद शराब जी जे तूं टारी ट्रोह, पीते जंहिं पासे थिए मंझां रगुन रूह, ईअं पीअण सां रगुन मां रूह निकिरी थो वञे। ऐं उन खां पोइ अचे थो त अल ख़ैल माकूद फ़ी नवासी हा, घोड़नि जी पेशानीअ में अल ख़ैर इला योमल क़यामत, क़यामत ताईं ख़ैरु कया, माना जिहाद जा घोड़ा, हाणे हींअर जिहाद जूं ॿियूं शयूं। तंहिंजे करे शाह लतीफ़ चए थो पढ़णु तरणु तीर हणणु चौथी सवारी, जे नंढे हूंदे न सिखियो त वॾे हूंदे ख़्वारी। उन खां पोइ अचे थो दा अल ख़ैर कफ़ाइली, जेकॾहिं जंहिं माण्हूअ तव्हांखे नेकीअ जो ॾसु ॾिए थो न, त उन जो असरु जंहिं ॾिनो ॾसु उन नेकी करण वारे बराबरि थींदो। आई डोंट नो, हाणे मां तव्हांखे नेकीअ जो ॾसु ॾियां पियो थो न, हाणे तव्हां कंदव त हिन हिसाब सां त नबी साईं जी हदीस मुताबिक़ जेका आहे बेकही अस्करी हदीस शरीफ़ आहे, त इन में मां सॼा रेफरेंस अथव हदीस जा, त उहो उन खे बि अजुर मन जेको नेकीअ जो ॾसु ॾींदो। त शाह लतीफ़ चए थो भलाईअ संदो भेर रहबर थींदई राह में। उन खां पोइ रिज़ा योगैर तिबा, माना माइनि खे खपे त खीरु पीआरनि पंहिंजे ॿार खे, छो त खीरु उन तबियतनि जी नेचर खे तब्दील थो करे छॾे। हे जेको दॿे जो खीरु थियूं मायूं पीआरनि, उन खां त बहितर आहे त वरी कंहिं ॿी औरत खां खीरु पीआरिजे, छो त दॿे जे खीर सां हुन में अहिड़ियूं तबियतूं पैदा थी थियूं वञनि जेके हिन में नेचुरल नथियूं रहनि। शाह लतीफ़ छा थो चवे, चए थो भली ॼायूं मावरूं संधियूं सालिहनि, महशर जे मैदान में उन्हनि ॾाज मिलनि, ॿियनि वेचारनि ओजाग ई अजाग कया, जेको अजाई था ओजाग कनि। उन खां पोइ फरमायूं अथऊं त अल सईद मन वेज़ बि ग़ैर ई, नेक शख़्स उहो आहे जेको ॿिए जे वाइज़ मां सबक़ु पिराए। हे जेको मां तव्हांखे ॾसियां पियो थो, तव्हां मां नेक उहो आहे जेको हिन मां सबक़ु पिराए। शाह लतीफ़ चए थो सारे सिख सबक़ु शरीयत संदो सुहिणी, तरीक़तां तिखो वहे हक़ीक़त जो हक़ु, मारफत मुर्क असुल आशिकनि खे। उन खां पोइ चवे थो त शाह जी शेर आहे जेसी जियारी हादी रख हिफ़्ज़ में, मोहताजी मखलूक जी शल कादर नकारी, अरबी अब्दुल लतीफ़ खे वेल न विसारी, पुरकुश प्यारी भरे जाम जन्नत जो। अल्लाह ताला खां मुंहिंजी दुआ आहे त अॼोको लेक्चर तव्हांखे पसंदि आयो हूंदो, तव्हां हिन ते अमल कंदव। अल्लाह पाक असांखे तव्हांखे हिन क़ुर पाक ते नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुन्नत ते हलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए, ऐं असां अकुल इख़्तियाम कयूं, ॾाहा थियूं क़ुर खे पढ़ण में। हे तव्हांखे मूं ॾाहनि जूं ॻाल्हियूं ॾिसियूं, इहे सभु ॻाल्हियूं क़ुर में मौजूदु आहिनि जेको अॼु खां 15 साल अॻु में केरु सोचे बि न पियो सघे त अहिड़ी साइंस हिन क़ुर में पियल आहे। अल्लाह ताला खां दुआ कयां थो अल्लाह असांखे जन्नत नसीब करे, जहनम खां दूरि करे, असांजे ऐं तव्हांजे रिज़्क़ में अल्लाह ताला पंहिंजो अल्लाह रिज़्क़ तव्हांखे वधाइजे, तव्हांजी इज़त हिन मुआशिरे में पैदा करे, तव्हांजा ऐब माण्हुनि खे ख़बर न पवनि, ऐं तव्हांजो औलाद तव्हांजो साले ते आमीन या रब्बिल आलमीन। सुभान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून, वसलाम अलल मुरसलीन, वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।